मोरे भैया, शरणम शरणम। हेलो। ये भूपेश के माँ, ये भूपेश के माँ। का बात हे प्रकाश के बाबूजी? ले नहीं रे, घर में आके देखथन वो, तो दोनों के दोनों लइका नहीं हे। कोन जानी कोन डहर गे हे ते भाई? प्रकाश के बाबूजी। हाँ। ओमन कपड़ा अउ साबुन ला लेके ना तरिया में नहाए बर गए हे। ले देखे, ओकर स्कूल जाए के बेरा हो गे अउ लइका मन अभी तक के आए नहीं हे भाई। कोन जानी कोन मेर का करत हे ते। सुनत हस प्रकाश के बाबूजी? हाँ। मैं बोरिंग में पानी भरे बर गे रहेंव ना। हाँ, हाँ। ते हमर गांव के दाई बहिनी मन गोठियात रहे प्रकाश के बाबूजी। का कहत रहिन वो? कहत रहिन हे कि तुंहर गा भूपेश अउ प्रकाश के ना अतिक अच्छा व्यवहार हे, कोई भी काम ला तियारबे ना तो बड़ जल्दी मान जाथे, कहत रहिन। सही बात हे भूपेश के माँ, हमर दोनों बेटा में अतका मया हे, अतका प्रेम हावे कि वो दोनों झन एक दूसर के बिगर रह नहीं सके वो। हाँ। यही पाय के गांव मन गोठियावत हे। देख के करे के लइका मन ला, एमन भाई नहीं, एक दोस्त के समान रहिथे। अउ कई घला बुता तियारथन, काम करथन, एला जरूर एमन कर देथे कहे गोठियावत होही। हाँ प्रकाश के बाबूजी। ये देखे, मैं तोला का बात ला बताय रहेंव, गोठा गोठ में गोठा बाढ़ गे। का बात हे? बात अइसन हे। हाँ। मैं काली मालिक घर गे रहेंव ना। हाँ। तो मालिक मोला कहत रहिस हे, डोकरा, वो खेत के पार फूट गे हे गा, नोंगा हो गे हे, गड्ढा हो गे हे। वो गड्ढा थोकिन पाट देबे अउ मेड़ ला बरोबर रच देबे, कहत रहिस हे। अब का हे? हाँ। मैं एके झन जाहूँ ना, तो मोला एक दिन के काम 2 दिन धरही। अउ ते अउ मैं जाबो ना, 2 दिन के काम एके दिन में हो जाही भाई। प्रकाश के बाबूजी। हाँ। ये तो अच्छा के बात हे। ले तुमन रापा ल धरो, मैं झउआ ल धरत हँव। ले चल, चल, ले चल। जतन करव धरती के, संगी जतन करव रे। जतन करव भुइयां के, संगी जतन करव रे। जतन करव धरती के, संगी जतन करव रे। जतन करव भुइयां के, संगी जतन करव रे। जतन करव रे, मैं माटी महतारी ओ, सुख दुख के संग देवइया संगवारी ओ, संगवारी ओ। जतन करव धरती के, संगी जतन करव रे। जतन करव भुइयां के, संगी जतन करव रे। जतन करव धरती के, संगी जतन करव रे। जतन करव भुइयां के, संगी जतन करव रे। हाँ? ये जतका खेत दिखत हे ना, वो खेत ह सब्बो मालिक घर के खेत हरे भूपेश के माँ। प्रकाश के बाबूजी। हाँ। ए मालिक के खेत तो बड़े बड़े हे प्रकाश के बाबूजी। हाँ भूपेश के माँ, ये खेत में आथों अउ सुबह से लेकर के शाम तक के काम करथों, तब जाके पेट भर खाना मिलथे भूपेश के माँ। हाँ। बात अइसन हे, हाँ? ये डिपरा के माटी में खपट खपट के झउआ में जोरत जाहूँ, ते लेग लेग के गड्ढा में पाटत जाबे, है ना? ले ठीक हे, तुमन जोरो। ठीक हे, मैं जोरत हूँ। सुघर जवान जाग रे, जाग रे किसान जाग रे। सुघर जवान जाग रे, जाग रे किसान जाग रे। पानी पर से पेट पीके, पानी पर से पेट पीके बिताओ मत हो जिंदगानी। छत्तीसगढ़िया संगी यार खाओ खेती किसानी। छत्तीसगढ़िया संगी यार खाओ खेती किसानी। उठो रे जवान जागो रे, जागो रे किसान जागो रे। उठो जवान जागो रे, जागो रे किसान जागो रे। मर बर गंगा, मर बर काशी, मर बर चारों धाम किसानी, मर बर चारों धाम किसानी। मर बर गंगा, मर बर काशी, मर बर चारों धाम किसानी, मर बर चारों धाम किसानी। जियत किसानी, मरत किसानी, नहीं जानो मैं कठोर सियानी, नहीं जानो मैं कठोर सियानी। जियत किसानी, के दरद किसानी, नइ जानव मैं कछु सियानी, नइ जानव मैं कछु सियानी। छत्तीसगढ़ के सेवा बना के, छत्तीसगढ़ के सेवा बना के लिखों करम कहानी। मैं छत्तीसगढ़िया संगी करथौं खेती किसानी। मैं छत्तीसगढ़िया संगी करथौं खेती किसानी। मोर जवान जागो रे, ओ, जागो रे किसान जागो रे। मोर जवान जागो रे, जागो रे किसान जागो रे। देखे, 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 ये भूपेश के माँ, आ तो वो, आ तो वो। हाँ, हाँ, काय? ये ना, जे काम ला घलो करके आ गे, फेर लइका मन तो अभी तक के आए नहीं हे। कोन जानी कोन मेर का करत हे ते भाई? प्रकाश के बाबूजी, हाँ? ओमन गली में गिल्ली डंडा खेलत हे कि बांटी भांवरा खेलत हे। जाव ना, एकनी बुला के ले आनतेंव किथों। ये लइका मन ला अतका होश नहीं, अतका होश नहीं हे, कतक बेर स्कूल जाना कहिके। कोन जानी कते रुख के छइहां में, घर के छइहां में भौंरा बांटी खेल भुला गे लइका मन। अइसे कर, हाँ। ते सुंदर घर द्वार ला बहार बटोर, मैं लइका मन ला जल्दी बुला के ले आवत हों। ले ठीक हे, जल्दी आ जाहू। तुमन चिंता मत कर, मैं जल्दी बुला के ले आवत हों, है ना? हाँ। हाँ, वाह रे लइका हो, अब एमन ला कोन गली, कोन चौराहा में खोजे ले जाहूं, समझ नहीं आय लइका मन, हलाकान कर देन, परेशान कर देन मोला, समझ नहीं आय लइका मन। ए भूपेश, ए प्रकाश, अरे कहाँ हो रे? अरे, अरे, अरे। ये भूपेश! कहाँ चल दे हे लइका मन? हलाकान कर दिन मोला, परेशान कर डारथे। स्कूल जाय ल छोड़ देथे लइका मन, खेलई कूदई भुला रथे। ये ले, ले देखे, बाबूजी हर एक नजर नहीं देखे, त रोज सबेरे सबेरे चिल्लावत रहिथे। देखे भैया, बाबूजी फिर से खोजे बर आ गे हे। प्रकाश, ए प्रकाश, अरे कहाँ हो रे? का कान में टेका के चिल्लात हस? दुनिया भर चिल्लात रहिथस का? कैसे नहीं चिल्लाऊं बेटा? कहाँ जात हस? कहाँ जाहूं? तुमिच मन तो खोजे बर निकले हों। कोनो मेर गंवा जाबो तेन में का? ओहो, वैसन बात तो हे बेटा। हाँ। तोर माँ ना तुमला खोजे बर भेजिस। ऐसी बात है बाबूजी। हाँ बेटा। तो लेट नहीं करा। चलो, चलो, चलो। जल्दी आओ। देख, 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 देख। आजा, आगू, आगू बाहर आते हैं। तोर तो नच्चे। मैं तो वो कथों रे भाई। वो मन आगे हैं। कहाँ है? पिछुड़ा हमें का पढ़े लिखे छोड़ देथे, बड़ गुण ठेठुआ मन ह। समझाओ मन ला बने। कस बेटा? हाँ माँ। तुमन कतिक बेर ले खेलत रहू गा? माँ। स्कूल नहीं जाव बेटा? हमन हा तरिया नहाए बर गेन ना। हाँ। सरपंच भैया मिलिस तो 10 मिनट लेट होगे, काबर जानथस माँ? काबर का? ओकर टीवी में बहुत सुंदर भजन चलत रहिस माँ, ओ पाय के लेट होगिस हमला। का? हाँ। हाँ माँ, बहुत सुंदर लगत रहिस माँ, ऐसे लगत रहिस कि हमन दिन भर टीवी ला देखत रहितेन अउ बार बार सुनत रहितेन का। वाह। नहीं माँ, लेकिन जैसे हमर मन में स्कूल जाय के ख्याल आगे तो हमन तो घर आ गेन ना माँ। हाँ बेटा। हाँ, हाँ। का कस बेटा? हाँ बाबूजी। ओला तुमन जानथो बेटा? हाँ बाबूजी। बता न गा। बाबूजी, वो हमन तो जेन बात ला एक बार सुन लेथन ना, हाँ। तो ओला बिल्कुल दिमाग में बैठा लेथन बाबूजी। हाँ बेटा। हाँ गा। अउ जेन ला देख लेन बाबूजी, हाँ। ओला तो नहीं भुला सकन गा। वइसने किसम के बेटा। हाँ। जेन बात ला तुम्हर गुरुजी ह पढ़ाथे, लिखाथे, समझाथे ना, हाँ। वो बात ला अपन दिमाग में कंठस्थ कर लुहू, अपन दिमाग में बैठा लुहू ना, तहाने तुमन बड़े बड़े साहब बनहू बेटा, बड़े बड़े नौकरी वाला बनहू गा। या। ऐसे? हाँ। बाबूजी, ओए। मैं तो ना रोज के, रोज के, रोज के मन लगा के पढ़थों बाबूजी। हाँ बेटा। अउ जानत हस गा, मैं एक दिन पढ़ लिख के नौकरी करहूँ बाबूजी। का करबे? नौकरी करहूँ गा। अच्छा, नौकरी करबे? हाँ बाबूजी। बेटा भूपेश। हाँ। का नौकरी करबे बेटा? वाह, मैं तो डॉक्टर बनहूँ गा। हाँ? हाँ बाबूजी, मैं हर डॉक्टर बनना चाहत हूँ। अच्छा, डॉक्टर बनबे? हाँ बाबूजी। बेटा भूपेश। हाँ। डॉक्टर बनना बहुत अच्छा बात है। हाँ बाबूजी। काबर? काबर? डॉक्टर ह ना, मरीज मन के इलाज करथे, देखभाल करथे, हाँ। सेवा करथे बेटा। हाँ बाबूजी, हाँ। आज जेन दिन मैं डॉक्टर बन जाहूँ, हाँ। त सबसे पहली तोर इलाज करहूँ। ए मत कर, रोज बीड़ी पीथस ना। हाँ, हाँ, ठीक। बाबूजी, बीड़ी पिए बंद कर दे गा। हाँ बेटा। बेटा। बेटा प्रकाश। हाँ। अउ तोर का विचार हे बेटा? बाबूजी। हाँ। मोर एक ठन सपना हे बाबूजी। का हे? एक दिन पुलिस वाला बनहूँ। हाँ? बेटा प्रकाश। हाँ। ए जे दिन सपना देखेस ना, हाँ। वो एक दिन साकार जरूर होही बेटा। बिल्कुल कोशिश करहूँ। हाँ। लेकिन बेटा प्रकाश। हाँ गा। वो एक ठन का कहत रहे बेटा? अच्छा, भजन। हाँ, भजन, भजन। वो भजन ला सुना देते हो बेटा, ते हमर मन के बोझ हल्का हो जातिस रे लइका। ठीक हे बाबूजी। हाँ बेटा। हाँ। हाँ। बाबूजी तो बड़ा प्रेम से सुनत रहा गा। ठीक हे बेटा। भैया। हाँ भूपेश। जेन ला हमन अभी टीवी में सुने हन। हाँ। त चल माँ अउ बाबूजी ला सुना देते। चल भूपेश, चल। संगीत सुंदर सपनों से प्यारा है अपना घर द्वार। संगीत सुंदर सपनों से प्यारा है अपना घर द्वार। हम पर है बरसता यूं ही सदा तुम्हारा प्यार, तुम्हारा प्यार न रूठे, कभी घर द्वार न छूटे। तुम्हारा प्यार न रूठे, कभी घर द्वार न छूटे। स्वर्ग से सुंदर, सपनों से प्यारा है अपना घर द्वार। स्वर्ग से सुंदर, सपनों से प्यारा है अपना घर द्वार। हमारे लिए बरसता यूं ही सदा तुम्हारा प्यार, तुम्हारा प्यार न रूठे, कभी घर द्वार न छूटे। तुम्हारा प्यार न रूठे, कभी घर द्वार न छूटे। ये ले बाबूजी। बड़ा सुघर लगिस बेटा। हाँ। बहुत अच्छा लगिस गा। हाँ गा। बस बेटा, बस, बस। समय ला देख, स्कूल जाए के होगे। चलो, चलो, स्कूल चलो। माँ, हमन स्कूल नहीं जान। काबर गा? रोज के गुरुजी हमला क्लास से बाहर निकाल देथे, काबर जानथस माँ? का? भूपेश एक ठन पुस्तक नहीं लेवाय हे, आज तक मोर फीस जमा नहीं होय हे माँ। ओहो बेटा। हाँ। त उही ल नहीं कहिते गा, माँ, हमला पैसा के जरूरत हे करके। हाँ माँ, हमला दोनों भाई ला 1000 रुपये चाहिए। कतका के बेटा? 1000 बाबूजी। 1000? हाँ गा। बेटा प्रकाश। हाँ। अभी घर में तो पैसा नहीं हे बेटा। अच्छा। अभी मैं मालिक के घर में काम करे बर जाहूँ। हाँ। जब शाम के वापस आहूँ ना, मैं तुमन मन बर पैसा मांग के ले आहूँ बेटा। ठीक हे बाबूजी। हाँ। लेकिन एक ठन बात बाबू, सोचत रहेंव बाबूजी। का बात हे? जैसे ते काम करे बर मालिक के घर में जाथस, हमला जरूरी रहिथे ओतका रुपया लाथस, बाकी रुपया मालिक के घर में जमा रख देथस। हाँ, बात तो सही हे बेटा। ओ पैसा बहुत ज्यादा हो गे हे बाबूजी, ओला टोटल हिसाब करवा के ले आतेंव। ओ पैसा से कोनो जगह छोटे मोटे जमीन खरीद के खेती बाड़ी तो कर सकथन ना बाबूजी। हाँ बाबूजी, भैया हर सही बात ला कहत हे गा। मान लो रुपया ला लानबे, त हमन कोनो मेर छोटे से खेत ला ले लेबो, तब वो खेत में हमन दोनों भाई हर छुट्टी के दिन जाबो अउ वहाँ मन लगा के काम ला करबो बाबूजी। तो हमर घर में खाए बर अब्बड़ अकन ले अनाज हर हो जाही बाबूजी। अब ते मालिक घर ले अउ पैसा कमा के लानबे ना, त वो हर हमर घर के कोई दूसरा खर्चा में लग जाही। फिर देखबे बाबूजी, हमन बहुत सुंदर जिंदगी ला गुजारबो गा। अभी रोज के रोज एक एक रुपया पैसा बर तरसत रथन, एक एक दाना बर तरसत रथन। ये जो गरीबी हमर घर में हे, ये गरीबी हमर घर से हमेशा हमेशा बर दूरिहा भगा जाही बाबूजी। हाँ गा। वाह रे लइका हो, आज कतका सुग्घर के गोठ ला अपन बाप के सामने रखे हो बेटा भूपेश प्रकाश। जेन बात ला मैं तुम्हर सामने में बोल नहीं सकत रहेंव बेटा, वो बात ला आज अपन बाप के सामने में खुल के कह डारे हो लइका हो, खुल के कह डारे हो। बेटा भूपेश प्रकाश। हाँ गा। मैं तुम्हर मन के बात ला कभी उल्लंघन नहीं करूँ बेटा। मैं मालिक के घर में जाहूँ अउ मालिक से मोर कमाई के पूरा पैसा हिसाब मांग के लाहूँ बेटा, पूरा पैसा हिसाब। ठीक हे बाबूजी। हाँ बेटा। तो हमन जात। ठीक हे बेटा। चल भूपेश। जा, चल। जा, चल। जा, जा, जा। वाह रे लइका हो, आज कतका सुग्घर के बात आज मोर सामने में रखे हो लइका हो। तुम्हर जैसे बेटा पाके आज मैं धन्य हो गेंव बेटा। तुम्हर बात सुनथों, आज मोर भूख मिटा जाथे रे लइका हो, भूख मिटा जाथे, भूख मिटा जाथे। भूपेश के माँ। हाँ? आज लइका मन ला देख, कतका सुग्घर के बात ला हमर सामने में रखे भूपेश के माँ। पढ़ाई लिखाई से यही फायदा होथे। आज लइका मन ला हम समझाथन, लेकिन लइका मन आज हमला समझाथे भूपेश के माँ। हाँ। मैं ओकर मन के बात ला कभी उल्लंघन नहीं करूँ। मैं मालिक के घर में हिसाब ले बर जात हों, तुमन घर में रहू ना। ले ठीक हे, जल्दी आ जाहू। ठीक हे, तुमन चिंता मत करो, मैं जल्दी आत हों। हाँ। हाँ। वाह भगवान, आज कतका सुग्घर के बात आज मैं समझात हों। आज मैं दू ठन, आज मैं बात सुनथों, आज मैं दू ठन। में मन्नू दाऊ कहत लागे, जेकर 100-100 एकड़ खेत धन दौलत से परिपूर्ण। ई धन दौलत के बदौलत ए गांव में इतना तस्वीर करके रखे हों कि कोई भी सियान मोर से ऊंचवा से बात करे के हिम्मत नहीं कर सके। ए गांव में का, पूरा मोर इलाका में, अरे जब भी कपसरा आथे, पहले मन्नू दाऊ से मिलथे, ओकर बाद वो ड्यूटी ज्वाइनिंग करथे। लेकिन हाँ, आजकल के नौटंकी मन के बहुत चलत हे। अरे कोई भी नौकर लगाथों, बहला फुसला के कुदा देथे। ए जेन मरो फिर राखे नौकर, कोन ना जाने का काम करथे, का नहीं, घर में जाके पता करना चाहिए। कहाँ गा रामसाय? ये रामसाय! मालिक, पाँव परत हों मालिक। तोर ही जतना सियान मोला बहुत अच्छा लगथे। हालांकि मोर से बड़े हस, लेकिन मोर पैर में झुक जाथस, ते सोचथस मोर अन्नदाता हे, मतलब मोर भगवान हे से। मालिक, ये तो मोर फर्ज बनथे। काबर आपके घर काम करथों, आपके नमक खाथों मालिक, ओ पाय के आपके पैर में झुक जाथों मालिक। जो काम तेरे होगे सियान। मालिक, वो काम मैं पूरा कर डाले हूँ और एक ठन काम लेके आए हूँ। काम लेके? हाँ। अरे फिर का काम लेके आए सियान? मालिक, मैं आप मन के पास काम करके जो पैसा रखे हूँ, वो पैसा के हिसाब करके पूरा पैसा दे देथों मालिक। अपने लिए काम करे ते पैसा के हिसाब? हाँ। वो पैसा के हिसाब तो कालीच करके लेगे हो सियान। अरे काली तो हिसाब करके लेगे होगा। मालिक, कल मैं आप मन के पास में आया और आप मन बोले कि मालिक मोला 1000 रुपये चाहिए बोले। आप मन के मैं कहीं बाहर गे रहेंव, पैसा सिरा गे करके, काली तो मोला 500 रुपया दे हो। कैसे पागल बात करथस यार? अरे तो काली 500 नहीं, पूरा 50,000 दे भाई। नहीं मालिक, काली 50,000 नहीं बल्कि 500 रुपया दे हो मालिक, 500 रुपया। ए डोकरा, हमेशा काम धाम में गलत रहता जी। अरे तो याद गलत भुला गई। अरे मैं तोला याद दिला देथों, सुबह आए, मोला कहे, का काम करहूं दाऊ जी कहे, तो मैं तोला काम बताया। जब शाम के बाद घर में आए ना, तो फिर मोला कहे, दाऊ जी, मोला पैसा के सख्त जरूरत हे। तोर यहाँ जतना दिन ले काम करे ना, ओकर पूरा हिसाब किताब कर देते कहे, के नहीं? तो क्लियर हिसाब करके ना, आप मन ला पूरा 50,000 दे हों चल। नहीं मालिक। अब तू तो धर कर लगे होगा। नहीं मालिक, काली मोला 50,000 नहीं बल्कि 500 रुपया दे हो मालिक, 500 रुपया। ए डोकरा, इसमें सियान नहीं होगा जी, ये तो बात गलत पक गई। सियान के साथ साथ ना, ये तोर दिमाग तेरा चटिया गए। का होइस? तोला पैसा देने के सुरता नहीं है, मन याद करते। का होइस मालिक, मैं जरूर बूढ़ा हो गया हूँ, मोर बाल जरूर पक गए, लेकिन मोर दिमाग सही सलामत है मालिक। काली मोला 50,000 नहीं, बल्कि 500 रुपया दे हो मालिक, 500 रुपया। अरे, 500, 500, 500, ए तो 500 सुनत सुनत ना, मोर कान इतना पाक हे डोकरा, मोर कान पाक हे। तोला 500 नहीं, पूरा 50,000 रुपया दे हमें। मालिक, मैं तो हाथ जोड़ता हूँ, मालिक। अरे ते मोर यहाँ बहुत ले घला नौकर हे जी, अरे हो सकथे काम करत करत तोर मन भर गे होही। वैसन बात नहीं है, मालिक। मात्रा मोर यहाँ नौकर। अरे छत्तीसगढ़ी में कहावत हे, पाव रही ना, ते कोनो पंड के का नहीं है। मालिक। और यहाँ पैसे नहीं सकता। नहीं मालिक, ऐसे मत करो मालिक। अच्छा, तोर कमाए के इच्छा है, तो जान भाई कमाबे, तोर कमाए कोई मना करत हो। लेकिन मोर पैसा के हिसाब करके दे दो, अरे मालिक। हिसाब करके दे दो राम साय, ते का मोर से अरे, 50,000 नहीं, बल्कि 500 रुपये दे मालिक, 500 रुपया। ए भगवान, अरे पूरा गांव जानथे जी कि मन्नू दाऊ कैसन आदमी तेला। अगर बजा पाए पाँच हिसाब का गरीब ला देने वाला इंसान है, तेकर पर ते लांछन लगाथे डोकरा। मालिक, मैं तोर हाथ जोड़थों मालिक, मोर पैसा के हिसाब करके दे दे मालिक। भाई कलंकित, अरे अति बड़ा कलंक ला मैं नहीं सही सकों सियान। ते काम कर ले रे भाई, ते मोर घर से प्रेम से निकल जा। मालिक। ये तोरो भलाई मालिक, मत कर मालिक। मालिक, मैं तोर हाथ जोड़थों मालिक, मोर पैसा के हिसाब करके दे दे मालिक। नहीं मालिक, ऐसे मत करो। अरे कोनो आदमी ला समझाबे, त समझथे त हमू ला समझ जाथे जी। अरे झंझट करे, अच्छा लगे हमला। मालिक, ये मोर खून पसीना के कमाई के पैसा है मालिक, मोर मेहनत के पैसा है मालिक, मोर पैसा के हिसाब करके दे दे मालिक, मैं तोर हाथ जोड़थों। गिड़गिड़ाए करा मोला हाँसी आथे। अरे मन्नू दा करा कोनो पैसा के रुके, मैं चटक के हलावा कहाओ। आराम से ले कहिके। नमक हराम। कतना पैसा चाहिए तोला डोकरा? अरे कथे ना राम साय, कइसे टाइप के हाथ जोड़थे, पाँव परथे ना, वहाँ पर लात नी मारे कथे गा, त मैं ओतेक निर्दयी नी हों। राम साय, तो तोला पैसा दूँ रे। दे दे मालिक, ना। मैं तोर हाथ जोड़थों मालिक। जोंकना रे, दे दे, मत करो। गड्डी वाला रे। दे दे मालिक। गरीबी ना दे, मौत दे दे मगर बदनसीबी ना दे। अरे ई गा म जाबे, अइया चिंता करबे कि मन्नू दो मोर पैसा ला। नमक हराम, मोर दुआरी से अभी हट जा, नहीं तो ये गांव कोई था नहीं बतात में। अरे! आज मैं लइका होई के बाद, आज मैं मालिक के घर में, आज मैं लइका वाले जात के गोद में बात का होगे? मैं तोला कोन सा बात समझता हूँ, भूपेश के बात। का होगे बाबूजी? का बात समझता हूँ? का होगे? का होगे गा? बाबूजी। तोला कोन सा बात समझता हूँ? का हाल बना के रखेस बाबूजी? अति रोवत हस बाबूजी, कहीं तोर तबीयत खराब तो नहीं है बाबूजी? नहीं बेटा, नहीं, नहीं, नहीं। तो तोला का परेशानी हे बाबूजी? अब तो इतना रोवत काबर हस? का होगे गा? कइसे लगत हे तोला बाबूजी? का होगे गा? तुमला कोन से बात ल बताओं रे मोर लइका हो? आज मैं तुम्हर मन के बात ल मान के आज ये मालिक के घर में हिसाब ले बर गे रहेंव बेटा। आज ये मालिक से हिसाब मांगेंव। कल मोला 500 रुपया ला दे रहिस रे लइका हो। आज 50,000 रुपया देहूं करके घर से धक्का मार के निकाल दिस। बाबूजी। बाबूजी, ये कइसे बकत हस बाबूजी? मालिक हमर संग में अइसने कइसे कर सकथे बाबूजी? धक्का मार के निकाल दिस रे। ओहो, वाह मालिक वाह। अरे आज तक तोला हमन अपन भगवान से भी बढ़ के मानत रहेन, अपन जीवनदाता, अपन अन्नदाता समझत रहेन मालिक। लेकिन देख तो मैं आज तोर इंसाफ ला, अरे जे इंसान हर बचपन से तोर घर में सेवा करत करत आज बूढ़ा अवस्था हो गे, लेकिन तोर अंगना नहीं छोड़िस सेवा करे बर। अरे आज ते मोर बाबूजी के जिंदगी भर के कमाई के बस यही फल देस मालिक। बाबूजी, हमन ला का पता बाबूजी कि मालिक हमर संग में अतिक बड़े विश्वासघात करही कहिके। हमन तो बस ये चाहत रहेन गा, हमर पैसा ल दे देतिस ते अपन जिंदगी में कुछ बना लेतेन। लेकिन वो पैसा के बारे में ते सुरता कर करके रोवत रबे, त कइसे बनही बाबूजी? कइसे चिंता नहीं करहूं बेटा, कइसे नहीं करहूं रे मोर लइका। मोर मेहनत के पैसा हे बेटा, मोर खून पसीना के कमाई हे रे। मोर पैसा, मोर पैसा आज मिट्टी में मिल गे बेटा। बर्बाद हो गे। बाबूजी, का होइस बाबूजी? ओ मालिक हमर ये गरीब के रुपया ला खा गे, ओला जीवन भर ओ रुपया काम नहीं आय बाबूजी। ये गरीब परिवार के बद्दुआ ओला जरूर लेंगे बाबूजी। अइसे कोनो ला बद्दुआ नहीं दे बेटा, ये अच्छा बात नहीं हे, अइसे नहीं कहे मोर बेटा। काबर चिंता करथस गा? अभी हमर हाथ पैर सलामत हे बाबूजी। कोनो मेर मेहनत मजदूरी करके अपन जीवन ला तो चला सकथन ना। हाँ। हाँ। तुमन काम करे बर जाहू। हाँ। अरे लइका, तुमन काम करे बर जाहू, ये तुम्हर पढ़ाई लिखाई, ये तुम्हर जिंदगी के का होही बेटा? नहीं बेटा, हम तुमला काम में नहीं भेजन, हम काम करके तुमला पढ़ाबो लिखाबो बेटा। बाबूजी। हाँ बेटा। समय के साथ में इंसान ला चलना पड़थे। हे भगवान, तुमला कैसे समझाऊं? आज के बाद मालिक के घर में कदम मत। माँ। हाँ? बाबूजी ला अंदर ले जा। भूपेन। हाँ भाई। ते हमर घर के स्थिति देखत हस ना? अउ तोर सपना हे बचपन से, एक दिन डॉक्टर बन के गांव में जिंदगी जीहूं। हाँ। ये सपना पूरा करे के कोशिश जरूर करहूं भूपेश, लेकिन ये सपना पूरा करना हे तो काम करना तो जरूरी हे ना। हाँ। चिंता मत कर भूपेश, आज के बाद मैं स्कूल नइ जाऊं, रोज काम करे बर जाहूं। अब ए घर ला केवल मोला संभाल के रखना हे भूपेश। कैसे रखोगे भैया? भैया, आज ये तोर सोच ला का होगे भैया? ते जानत हस ना, बचपन से हम दोनों भाई सपना देखे रहेन कि हमला खूब मन लगा के पढ़ना लिखना हे, अपन माँ बाबूजी के सपना ला पूरा करना हे, अपन घर से गरीबी ला दूर भगाना हे। चाहे अपन जीवन में लाखों करोड़ों तकलीफ आ जाए, लेकिन एक दिन एक खुशी हमला जरूर हासिल करना हे। अउ आज हमर घर में बस छोटे से दुख तकलीफ हर आगे हे, तो ये सारी सपना ला ते पल भर में तोड़ देना चाहत हस भैया। मैं जानत हूँ, मैं जानत हूँ ते काबर इसने गोठियावत हस, ते केवल मोर बर सोचत हस ना, ते मोरेच बर अतिक बड़े त्याग करना चाहत हस कि मैं पढ़ लिख सकूं, मोर जिंदगी सुधर जाए, अउ ते हमेशा रोज के रोज घाम प्यास में रोजे मजदूरी करे बर जास। ऐसे कभी नहीं हो सके भैया। ते जाबे स्कूल पढ़े लिखे बर तो मैं भी जाहूं, अउ ते काम करबे तो मैं भी काम करहूं। जब मैं एक झन काम करके परिवार ला चलाए के क्षमता रख सकथों, का मतलब तोला काम करे से? अरे जेन दिन मोर पास हिम्मत नहीं होही, वो दिन तोला बोलहूं, चल भूपेश, दोनों भाई मिलके प्यार के मंदिर ला सजाए के ऐसे नहीं हो सके भैया। मोर बात तो समझ माँ, ए माँ। का बात हे बेटा? भूपेश ला समझा ना माँ, एकर जीवन, एकर भविष्य के बारे में सोच माँ। बाबूजी काम करे बर नहीं चाहे, हमर जीवन, हमर ये परिवार ला चलाना हे तो काम करना तो जरूरी हे। हाँ गा। मैं आज के बाद पढ़े लिखे बर नहीं जाऊँ माँ, रोज मेहनत मजदूरी करहूँ। अब ये घर की जिम्मेदारी केवल मोला संभालना हे माँ। प्रकाश। हाँ। कैसे बात करथस बेटा? ते तोर पढ़ाई लिखाई ले छोड़ के मेहनत मजदूरी करे बर जाबे? हाँ माँ। प्रकाश, अभी तुमला पढ़ाई लिखाई करना हे बेटा, तुम्हर सपना ल पूरा करना हे। मैं तोर बाबूजी सन काम करे बर जाहूँ ना, तुमन काबर चिंता करथो? ठीक हे माँ, मैं तोर विचार से बिल्कुल सहमत हूँ, लेकिन एक ठन मोर बात हे माँ। का बात हे बेटा? अभी मोर स्कूल के 2-4 दिन के छुट्टी माँ, मैं सोचत रहेंव कोनो जगह काम पर पता करके आ जातेंव, ताकि आने वाला छुट्टी में पढ़ाई के साथ साथ थोड़ा बहुत काम ला भी कर लेतेंव। ये मोर विचार हे माँ। प्रकाश। हाँ। कतका सुंदर अपन परिवार बर सोचथस बेटा। अभी कुछ दिन की स्कूल छुट्टी हे ना? हाँ माँ। ठीक हे प्रकाश, जाव कोनो जगह काम मिलही त पता लगा के आहू, तहन चारों माई पीला जाके वो काम ला कर लेबो बेटा। ठीक हे माँ। ठीक हे बेटा, तुमन जाव। भूपेश, चल, चल। डोकरा तो मार धार करके निकाल दे। अरे फूटी कौड़ी दे नमक हराम ला। बसरते वो घर में जही, ओकर लोग लइका मन के चर्चा करही। काबर के ओकर लोग लइका मन पढ़ाथे। अरे दिमाग लगाही, दोबारा के हमला करही। तेकर चलते मोर घर तिजोरी ताला मही तोड़ देथों अउ डोकरा चोरी के इल्जाम में फंसा देथों। यही चीज करना चाहिए मोला। हट! हल्ला नहीं करना है। झगड़ा, लड़ाई, दंगा, फसाद, मारपीट बिल्कुल नहीं होना है। और जो झगड़ा लड़ाई करेगा ना, डायरेक्ट अंदर है, क्योंकि हम रानीतरई थाना से हैं। हमारा नाम है हवलदार पी के उंडे। चलो, अभी अभी पता चला है कि थाना में नया नया इंस्पेक्टर साहब आने वाला है, उनके आते तक सही तरीका से ड्यूटी करना चाहिए। अच्छा, तो मैं ठीक समय पहुंच गई। मेरी ड्यूटी पहले चारामा थाने पे थी, वहां से ट्रांसफर होकर इस रानीतराई थाने पे आई हूँ। मेरे पास तो थाने का नंबर है, इस समय ड्यूटी पर कौन, पहले कॉल कर लेती हूँ। काकर फोन आ गे रे? अरे निकाल ना। निकाल कथों त। अरे निकाल ना रे मोबाइल। हेलो। हेलो, हाँ, कौन? हाँ, मैं थाना से हवलदार पी के उंडे बोलत हों। आप मन कोन बोलत हो? तो सुनिए हवलदार, मैं इंस्पेक्टर श्रीमती मोना साहू बोल रही हूँ। इंस्पेक्टर साहिबा फोन लगा। हाँ, जय हिंद मैडम, जय हिंद। जय हिंद, जय हिंद। हवलदार। जी। मैं थोड़ी देर में थाना पहुंचने वाली हूँ, आप फाइल तैयार करके रखना। अच्छा, फाइल तैयार करके रखना है मैडम। जी हाँ। हाँ, काम हो जाही मैडम। रखती हूँ हवलदार। जी मैडम, जी, जी, जी। ये ले, इंस्पेक्टर साहिबा फोन लगा के बतात हे, थाना पहुंचत हों, थाना पहुंचत हों किहिस जरूर, लेकिन समय ला नी बता पाइस। हो सकथे ड्यूटी करत करत मोर निंदा पर गे, अउ भसरंग ले आके भीतरी में ओइल गे, ते तो फेर मोर छुट्टी। मैं फोन लगा के पूछ लेथों। ऐसे। ऐसे। मैं हा इंस्पेक्टर साहिबा करा लगात हों, हमर घर बाई करा लग। कोई बात नहीं, बात कर लेना चाहिए। हाँ, हेलो। हमर घर दुरपति बोलत हस का हो? कैसे टंटन ले खा पी के सुत गेव? कैसे कही पारथों? हाँ, खाना भी खा के सो गेव, का कथों? हाँ, ठीक, बढ़िया करे। कैसे? का बोले? टूरा ह पदोवत हे। मर गे दादा। त टूरा ह पदोवत हे, त ओला मना भुरिया के सुतों ना। तेरे कहीं बोदा हौस नहीं हे। ए, अइसने हरे लइका मन के जिद। कहीं दिन मतलब मांग पूरा होना चाहिए। एक काम कर, ओ मोबाइल ला टूरा ल दे, मैं सुनाथों कविता। ऐसे। कस रे गुड्डू, काबर तोर मम्मी ल पदोथस बेटा? कविता सुनहूं कथस। चल ठीक हे, मैं सुनात हों, मोबाइल ला कान में टेका। चल सुन बेटा, हमें तो सीता ने लूटा, हमें तो सीता ने लूटा, मंदोदरी में क्या दम था, जिस लंका पे डाका डाला, साला वहां राक्षस कम था। चल बेटा, रखत हों, ऐसे चलो अंदर घुस जाओ, अभी ड्यूटी के समय हे बेटा, घर आके बात सुनहूं। ये। हाँ। थाने में पहुंच कर देखती हूँ, हवलदार नींद से सोया हुआ है, इसे जगाना चाहिए। ओ हवलदार! नहीं, नहीं। नींद में इतना मदहोश है, इंस्पेक्टर साहिबा को भी नहीं पहचान रहा है। इसे फिर से आवाज लगाना चाहिए। ओ हवलदार! आज नहीं, कल। हवलदार! जय हिंद। ये किसकी कुर्सी है? फाइबर की। वो तो मैं भी देख रहा हूँ, फाइबर किसके बैठने की है? आप मन के। तो क्या कर रहे थे? सुन्ना देख के बैठ गए। हवलदार, ये कुर्सी खाली रहे या ना रहे, इस पर आपको नहीं बैठना है। नहीं बैठत हन। ठीक से लगा कुर्सी को। ऐसे रहना, गारी खवात हस। फाइल को लेकर आना तो। मैडम, थाना फाइल। बेवकूफ! फाइल की बात करूं, अच्छा, फाइल की नहीं। फाइल वाला काम हो गए हैं मैडम। ठीक से ड्यूटी के करो, वरना तुम्हारी नौकरी खा जाऊंगी। दार भात नहीं खा। Shut up! मुझे तो लगती है अनुकंपा पे लगे हो क्या? मोर सास लगा। सास बोलते हो? सास लगाए होंगे। हाँ, वैसने के लगा है। हवलदार। जी मैडम। मैं अंदर फाइल चेक कर रही हूँ, आप बाहर गेट पर ड्यूटी दो। मतलब गेट में ड्यूटी करना है? जी हाँ। Yes, yes, yes madam. मैडम अंदर में फाइल चेक करत हे, मोला गेट में अइसे ड्यूटी करना हे, छोटे से मच्छर तको ल घुसे नहीं देना। आईएमपी के उंडे। चलो, थाना फोन लगाना चाहिए। फेर काकर फोन आ गे रे, भगवान कसम तंग आ जाथंव। काली नहीं, घर में छोड़ दूं एला। चल निकल। हेलो। हेलो। अच्छा दाऊ जी, नमस्कार, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। कइसे बहुत दिन के बाद में आप मन के सेवक के याद करे हो दाऊ जी? अरे यार हवलदार, मोर यार चोरी होगे यार। बाप रे, चोरी होगे? हाँ, हाँ। दाऊ जी, जब चोरी होइस तो आप मन कहाँ गे रहे हो? अरे जरूरी काम से मैं रायपुर गे रहे हंव, जब वहां से आंव तो घर में चोरी हो गे यार। अच्छा, त सुनो न दाऊ जी। हाँ। चोरी होय हे, ओकर बारे से आप मन ला थाना आय ल पड़ही दाऊ जी, रिपोर्ट लिखाय ल पड़ही भाई। कइसे टाइप के बात करथस यार हवलदार? अरे हर काम ला घर में आथस, आप बैठ के बातचीत करके सुलझा लेथस। आज मोला थाना बुलाथस, कइसे कमी पड़त हे का? बात वइसे नहीं हे ना दाऊ जी। हाँ, तो का बात हे, साफ साफ बोल ना जी। थाना में अकेला नहीं हों ना। हाँ? इंस्पेक्टर साहिबा भी हे। अच्छा, इंस्पेक्टर साहिबा हे? हाँ दाऊ जी। त सुन ना हवलदार। हाँ। मिलनसार तो हे। ओकर बारे से बिल्कुल चिंता मत कर दाऊ जी। अरे तोर रहत ले काबर चिंता करूं यार, जब हर काम ला करत हस त। एक काम कर हवलदार। हाँ। ओला साथ में ला, फिर घर में बैठ के बात करथन। ठीक हे दाऊ जी, मैं तुरंत पहुंचत हंव। ठीक हे? हाँ, ठीक हे दाऊ जी। ए मैडम। क्या बात है? मन्नू दाऊ के यहाँ से फोन आया है कि ओकर घर में चोरी हो गई। मन्नू दाऊ के यहाँ से फोन, उसके घर में चोरी हो गया है। जी मैडम। तो सुनो हवलदार, क्या मन्नू दाऊ थाना रिपोर्ट लिखवाने नहीं आ सकते क्या? बात का हे ना मैडम, हाँ? वो ये गांव के बहुत बड़े मालिक आदमी। अच्छा। ये क्षेत्र में भारी जोर से ओकर दबदबा हे। अच्छा। अउ ओकर घर में जाए से हमला ये पता चलही मैडम कि कौन से जगह से और कहाँ कहाँ से चोरी हुआ है। पकड़ो फाइल, चलते हैं मन्नू दाऊ के। चलो मैडम, वहीं चलो। मैडम, ये मकान है दाऊ जी। ओ, यही मकान है? जी। आवाज लगा लो फिर मन्नू दाऊ को। ठीक है मैडम। दाऊ जी, ओ दाऊ जी। अरे कोन हे? नमस्कार दाऊ जी, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। कइसे हवलदार? हाँ दाऊ जी। अरे बहुत देरी लगा दे यार। कइसे करबे दाऊ जी, मैं हा तो आप मन ला बताय रहेंव ना, अकेला नहीं आ सकंव। वो तो बताय रहे। साथ में इंस्पेक्टर साहिबा भी पहुंच गे हे। अरे पहुंच गे? पहुंच गे हे दाऊ जी। अंदर नहीं बुलाते? आप मन बुला लेव ना दाऊ जी। बुला ले। नमस्कार साहिबा। नमस्कार, नमस्कार। आइए बैठिए। तो सुने मन्नू दाऊ। जी। जिस जगह पे चोरी हुआ है ना, उसे हवलदार को दिखा दो। जी साहिबा। हवलदार। जी मैडम। जगह की जायजा लेकर जाइए। अब चोरी मामला है ना मैडम, देखना तो हाँ, हाँ, जाइए। चलो दाऊ जी, देखते हैं। अरे अंदर तो आ। कहाँ कहाँ से चोरी हुआ है। अरे अंदर आबे तो देख, ये देख, गोदरेज अलमारी। अरे पूरा तोड़ के रख दिया। अरे बाप रे, इतना भयानक जोर से चोरी, हत रे चोरहा हो, किस टाइप के चोरी करे होही? पूरा तारा, बेड़ी, खीली, खूंटा, सब सत्यानाश कर दे। अगर किसी दिन मेरे हाथ में लग जाएगा ना बेटा, तब इसका मजा बताता हूँ। बिल्कुल बताबे। हाँ दाऊ जी, चलो, चलो। मैडम। क्या है? हकीकत में चोरी हो। सच में चोरी हुआ है? जी। रिपोर्ट लिख लो पहले। रिपोर्ट लिखना पड़ेगा ना मैडम। हाँ, हाँ, लिख लो। चलो रिपोर्ट बताओ। हाँ, चल लिख ना यार। ग्राम असोगा के, ग्राम असोगा के मन्नू दाऊ के यहाँ से, मन्नू दाऊ के यहाँ से पूरे 50,000 रुपये का, पूरे 50 रुपया का, पगला गे हस का? सुनात नहीं है का? जब 50,000 रुपये बोलत हों, तब 50 रुपये बोलथस यार। 50,000, एक ठन जीरो हो। वहू मालूम नहीं है, वो दे लइका लिखी। हाँ, 50,000 रुपये का चोरी हुआ है और शक के आधार पर, और शक के आधार पर मेरे नौकर राम साय, मेरे नौकर राम ए बड़े अ के मात्रा। हूँ, खावत हूँ, पियत हूँ, दौड़ दौड़ के सेप्टिक में खुसरत हूँ। गोठिया ना, ये काम ला निपटा, फिर साथ में आओ बैठथन। दाऊ जी, ये छोटे से केस हे ना, इतना लंबा केस बनाहूँ, डायरेक्ट अंदर। समझदार, यही चीज चाहत हूँ मैं, हाँ। लेकिन मोर इशारा समझ गे दाऊ जी। अरे तोर इशारा ला नहीं समझ यार, हमेशा भेजवात रथों, तले तोला कमी पड़त रथे भाई। दाऊ जी, हरा पत्ती। अरे हरा पत्ती घल भेजवाहूँ, साथ में कटा बासमती चावल अउ देसी घी के डब्बा भेजवा दूँ हवलदार तोर घर में। समझ जा दाऊ जी, काम पूरा हो गया। हाँ दाऊ जी। काम हो गया, मिलते हैं। मिलते हैं, तरीका से बैठते हैं दाऊ जी। नमस्कार दाऊ जी, नमस्कार। नमस्कार। मैडम, क्या है? चलो राम साय। चलो फिर। मैडम, ये मकान है राम साय। क्या यही मकान है? जी। इतनी टूटी फूटी हुई मकान, इस पर रहते भी है लोग? कैसे करबे मैडम, गरीब आदमी। अरे मकान छोटे रहे या बड़े रहे, रहना तो पड़ना। पड़ेगा ही। आवाज लगा लो राम साय को। ठीक है मैडम। ए, कौन हो जी? घर में कोई नहीं हो का गा? राम साय, ओ राम साय, कपाट खुल गे। का बात है साहब? राम साय घर में है? हाँ साहब, अंदर में हावे। बुला न, ओकर से काम है। ठीक है साहब। प्रकाश के बाबूजी। का भूपेश के माँ? थाना वाले साहब मन हमर घर में आए हैं। का बात है, चलो तो बुलावत हे। साहब आहे? हाँ। ले चलो। राम राम साहब। राम राम, राम राम। मैडम, हाँ? यही है राम साय। यही राम साय है। नमस्कार। तो सुनिए राम साय, आप किसी के यहाँ काम करते थे क्या? जी, मैं मन्नू दाऊ के यहाँ काम करत रहेंव साहब। तो काम करना क्यों बंद किए? साहब, मैं मोर कमाई का हिसाब मांगेंव साहब। हाँ? वो हिसाब न दे करके घर से धक्का मार के निकाल दिस। वो दिन से मैं काम करे बर बंद कर देंव साहब। झूठ! सरासर झूठ! जिस दिन तुमने मन्नू दाऊ के यहाँ काम करना बंद किया ना, उसी दिन मन्नू दाऊ के यहाँ से 50,000 रुपए की चोरी हुआ। और ये चोरी तुमने किया है। तुमने। ये सब झूठ बात है, गलत बात है साहब। मैं चोरी नहीं करे साहब, मैं तो हाथ चोरी नहीं करके काम करना क्यों बंद किया? साहब, मैं मोर कमाई का हिसाब मांगेंव, वो हिसाब न दे करके घर से धक्का मार के निकाल दिस, वो दिन से मैं काम करे बर बंद कर देंव, लेकिन मैं चोरी नहीं करे साहब। हवलदार। जी मैडम। पहले चोरी। उसके बाद काम करना बंद। हवलदार, बुढ़े को हथकड़ी लगाओ और घसीट के हवालात लेकर जाओ। हम चोरी करने वालों को कभी नहीं छोड़ेंगे। चोरी करना तुम लोग। चोरी करने। अरे चलो। चलो। हवलदार। जी मैडम। ये दोनों लड़के कौन हैं? मैडम, यही तो है दोनों लड़के राम साय का। अच्छा, दो दो लड़के को तो बुढ़े ने चोरी किया, इन दोनों का पालन पोषण नहीं कर सकता, तब बुढ़े ने चोरी किया, चोरी। बाबूजी, ये तो हाथ में हथकड़ी। थाना वाले साहब मन हमर घर में आए। आखिर बात का होगे बाबूजी? का होगे गा? का होगे बाबूजी? मैं तुमला कौन से बात ला बताओं रे मोर लइका हो? आज मैं ऐसे कौन से कर्म करे हूँ बेटा, जे कर्म के मोला मन्नू दाऊ भुगतात हे रे लइका हो। बाबूजी, आखिर बात का होगे? बेटा, बेटा, मन्नू दाऊ मोला 50,000 पैसा चोरी के इल्जाम में मोला जेल भेजवा दे। हम जानथन बाबूजी, अइसन काम ते कभू नहीं कर सकत। बेटा प्रकाश, हाँ। जेला तुमन कहत हो बेटा चोरी नहीं करे कहिके। हाँ। लेकिन ये पुलिस वाला मन थोड़ी मानही बेटा, ये मन तो चोरी करे कहिके। मैं बात करत हूँ बाबूजी। हम बर्बाद हो गए। ते चिंता मत कर। बर्बाद हो गए। ते डर मत, मैं बात करत हूँ। साहब। क्या बात है? ये चोरी मोर बाबूजी नहीं कर सकते। तो किसने किया है? देख साहब। हाँ? जेन आदमी वो घर में बचपन से काम करत करत आज सेवानिवृत्त। हाँ? बिना पूछे वो घर से छोटे से सामान ला उठा के नहीं लाए। कहूँ इंसान 50,000 रुपया के चोरी कर सकथे? ओ लड़के, जो भी बात करना है ना, थाने में आकर बात करना। हमारे पास समय नहीं। हवलदार, लेकर चलो बुढ़े को। कुछ नहीं सुनना चाहते, और जो कुछ भी बोलना है, जो कुछ भी बात करना है ना, सीधा थाना में आके बात करना, 1 मिनट भी नहीं। चलो लेकर। मोला 5 मिनट समय तो देव साहब। छोड़ दो, 5 मिनट बात करना है तो। हे भगवान, आज हम ये का देखत हन रे लइका हो? जे चीज ला अपन घर में नहीं जानत रहेन बेटा हो, बेटा, आज हमर घर के सामने में दिखत हे रे लइका हो। ये पुलिस, ये थाने कचेरी। बेटा प्रकाश। हाँ बाबूजी। आज मोला सजा होही बेटा, मोला जेल होही रे मोर लइका। बेटा प्रकाश, मोला बचा ले ना बेटा, मोला बचा ले बेटा। हे भगवान, देख तो ये अवस्था मा बाबूजी ला जेल हो जाही त हमर ये परिवार ला कोन संभाल के रखही? हमर जिंदगी चलाय के रास्ता कोन दिखाही भगवान? अउ ये उमर में मोर बाबूजी के तकलीफ ला मैं देख सकथों? नहीं भगवान, नहीं। चाहे ओकर जगह मोला तकलीफ मिल जाय तो मैं सह लूँ, लेकिन ये अवस्था मा बाबूजी के तकलीफ ला मैं नहीं देख सकूँ। लेकिन का करों, कुछ न कुछ तो मोला काम करना जरूरी हे। साहब। क्या बात है? ये चोरी मोर बाबूजी नहीं करे साहब। वही तो बार बार पूछ रहे हो, तो किसने किया है? ये चोरी मैं करे हँव। अच्छा, मैंने तो बेटा प्रकाश, ये तैं का कहे जात हस बेटा? का ये पैसा के चोरी ला तैं करे हस? हाँ बाबूजी। नहीं बेटा, कहि दे, कहि दे, सब झूठ बात हे, गलत बात हे। नहीं बाबूजी, चोरी मैं करे हँव, ओकर सजा तोला होही बाबूजी। मैं कैसे विश्वास करूं बेटा? ये दिल गवाही नहीं देथे रे मोर लइका। ओतका दिन ले तोर बेटा ऊपर विश्वास करेस बाबूजी, आज विश्वास के काबिल नहीं समझेस ना। बेटा प्रकाश, ये तोर बाप तोला वइसे नहीं सिखाय रे कि जा तैं चोरी का डाका डाल कहिके। ये बाप तो तोला सदा सत्य के रास्ते पे जाना है बेटा, सच्चाई के राह में जाना है कहिके सिखाय। अउ तैं कहिथस मैं चोरी करे हँव कहिके। हाँ। नहीं बेटा, ये तोर जिंदगी के सवाल हे, तोर भविष्य के सवाल हे बेटा। कहि दे। बाबूजी, एक जिंदगी बनाने वाला, बिगाड़ने वाला तैं मैं कोन होथन बाबूजी? हे भगवान। हमर जिंदगी संवारने वाला, उजाड़ने वाला केवल भगवान हे। कैसे समझाओं बेटा, कैसे समझाओं रे मोर लइका? समझाय के बात का हे बाबूजी? जेन मोर किस्मत में होही, मोला करे ल पड़ही ना बाबूजी। हवलदार, जी मैडम। इस लड़के की उम्र को देखो, पढ़ाई लिखाई की उम्र में चोरी करता है, चोरी। ये झूठ बोल रहे साहब। देखिए, हथकड़ी निकालो, लड़के के हाथ लगाओ। हथकड़ी लगा दो। संस्कार दे अपने बच्चे को। चोरी करता है। पता नहीं अभी क्या करता है। चोरी करता है। चोरी करते हो? छोड़ दो, 5 मिनट बात करने दो। बेटा प्रकाश। हाँ बाबूजी। ये तैं का गलती करत हस बेटा? काबर अपन आप ला धोखा देत हस रे लइका? कहि दे बेटा, ये सब झूठ बात हे। नहीं बाबूजी। वाह रे लइका, आज छोटे से लेकर के बड़े होते तक के अपन बाप के हर बात ला माने हस रे। का आज मोर बात माने के लिए नहीं हे का? नहीं हे का? आज काबर मान गे रे? नहीं मानस ना। बेटा भूपेश, ये तोर भाई ला समझा बेटा, ये देख का गलती करत हे रे मोर लइका। रोक ले बेटा, तोर भाई ला समझा बेटा। भैया, हाँ। तैं आज कैसे गोठियाथस भैया? बिल्कुल सही बात बोलत हँव भूपेश। जब तोला छोड़ के अकेला काम पते करे बर निकलेंव, मोर मन में एक विचार रहिस भूपेश। अरे मालिक, मोर बाबूजी के बात ला नहीं मानिस, मैं जाके बात करूँ, मोर बात ला तो जरूर विश्वास करही। जाके देखेंव मालिक तो घर में नहीं रहिस, ओकर नया नौकर रहिस, मोला चाय पानी पिलाइस। कुछ काम बर बाड़ी तरफ गिस, मोर नजर पड़ गे अलमारी। अलमारी ला खोल के देखेंव तो पैसा के भंडार रहिस यार। मैं सोचेंव, हे भगवान, इही मौका हे भगवान कि मोर बाबूजी के मेहनत के कमाई ला ले जा सकथंव। वहाँ से 50,000 रुपया चोरी करके नहीं भैया, नहीं। अइसे झन गोठिया भैया। ये आज तैं का कहे जात हस भैया? तोला का हो गे भैया? तैं कैसे बात करत हस यार? अरे अइसन शब्द तोर जबान में शोभा नहीं दे भैया। मैं जानथंव भैया तोला, मैं अच्छी तरह जानथंव तोर आदत व्यवहार ला कि तैं कैसे इंसान हस। तैं माँ बाबूजी ला धोखा दे सकथस भैया, ये सारी दुनिया ला धोखा दे सकथस, लेकिन अपन ये भाई ला कभी धोखा नहीं दे सकस तैं। मैं जानथंव भैया, तैं अइसे कभी नहीं कर सकस। एक बार कहि दे ना भैया कि मैं झूठ बोलत हंव भाई कहिके। अरे थाना जाय के दूर के बात हे भैया, सब बात हर हमर घर में ही बन जाही। भूपेश, आज तक तोर सामने में कभी झूठ बोले हंव? जेन अतका बड़े बात, थोड़ा छोट मजाक लगथे। अरे चोरी करे तो मोला सजा मिलना तो जरूरी नहीं है। बड़ा प्रेम से ते मोला बता दे भैया कि ते चोरी करे हस। वाह भैया, आज तो धन्य हो गया भाई। अरे जेन संस्कार ते मोला देस, आज तो वो संस्कार में चलत हस। वाह यार वाह, केवल ये दिन ला देखाय बर भैया, मोला बचपन से लेकर हमेशा सच्चाई के राह में चले बर के, हमेशा मोला नेकी के राह दिखाए। अरे तोला का माँ बाबूजी के मिले संस्कार भी तोला समझ नहीं आइस यार। अच्छा करम करे भैया, आज तो धन्य हो गया तोर काम ला देख के। ठीक है भैया, अब ते गलती करे हस, चोरी करे हस, तुम्हें दुनिया के कोई कानून माफ नहीं करे, तोला जरूर सजा मिले, लेकिन कभी एक बार ते अपने भाई के बारे में सोचे हस कि मोर का स्थिति है जब ये घर ला ते छोड़ के चले जाबे? अरे मैं तो दिन भर तोला भैया भैया कह के पीछे आवत जावत रहा साए की तरह। अब ते ला छोड़ के चले जाबे तो मैं कैसे करूं यार? भैया, मैं बचपन से लेकर आज तक हमेशा हर हाल में तोर से केवल प्रेम चाहे हूँ, और कुछ नहीं। लेकिन आज ये तोर भाई है, तोर से कुछ चाहता है। दे सकते हैं भैया? बोल भूपेश, का चीज मांगना चाहत हस? भैया, हाँ। मोला का चीज से का प्यार है यार? मोला तो केवल मोर भाई चाहिए, मोला केवल तोर साथ चाहिए। अरे जेन रुपया के ते चोरी करे कहत हस ना, वो चोरी में मोला भी भागीदारी बना ले, मोला भी ले चल तोर जेल में, ताकि मैं कम से कम तोर संग में तो रहूं। ऐसे नहीं हो सकता। काबर नहीं होही भैया? चोरी मैं करे हों, सजा तोला मोला होही। हाँ भैया। नहीं। काबर भैया? अरे हर सुख दुख ल दोनों भाई मिलके बचपन से लेकर आज तक सहे। अब का तोर साथ रहे बर मोला गवारा नहीं? का इसने मोर संग में प्रेम करे हस यार? मैं तोर आगे हाथ जोड़ता भैया। अरे कहे तो बार बार मैं तोर पाँव भी एक बार ये मोर बात ला मान जा, फिर जिंदगी भर कभी कोई शिकवत शिकायत नहीं करना यार। अरे पगला, मोर चाहे के बाद ते प्यार के मंदिर केवल तोला संभाल के रखना है भूपेश। ये प्यार के मंदिर में देवी देवता जैसे हमार माता पिता है, ओकर सेवा करना तोर जिम्मेदारी है। ऐसे नहीं हो सकती। ये जिम्मेदारी तोला निभाना पड़ेगा। बाबूजी, बचपन से आज तक दुख का चीज मोला एहसास नहीं होइस माँ। अतका मया प्रेम से मोला रखे माँ। महूँ अपन जीवन में सपना लेके जनम ले हूँ माँ। सियान अवस्था में महतारी बाप की बहुत सेवा करहूँ, ताकि दुख के साया तक झन पड़े। लेकिन शायद माँ, ये तोर बेटा के किस्मत में तुहर सेवा नहीं लिखा है माँ। हो सकथे माँ, एक बार ये तोर लइका ला क्षमा करे के कोशिश कर दे। ओकर बाद कुछ नहीं मांगों माँ। बेटा प्रकाश, ये ते का कहे जात हस बेटा? ऐसे नहीं कहे रे मोर बेटा, नहीं कहे बेटा, ऐसे नहीं। प्रकाश। हाँ माँ। आज तोला का हो गे बेटा? कहि दे प्रकाश कि माँ मैं चोरी नहीं करे हूँ करके। माँ, अगर मोला बचपन से झूठ बोले के संस्कार ल सिखोय रहतेस ना माँ, तोर सामने में काबर झूठ नहीं बोलतेंव माँ, काबर नहीं बोलतेंव? नहीं। भूपेश, आज के बाद तोर रास्ता मोर रास्ता अलग अलग होगे मोर भाई। समाज में जेन भगवान से बढ़ के दर्जा देत रहेंव, जेन गर्व से बड़े भैया बोलों, आज वही बड़े भाई मोर परिवार में कलंक लगा के चल दिस। समझ में भूपेश, आज के बाद वो बड़े भाई मोर लिए मर गे। कैसे बात करथस भैया? मोर से ऐसी का गलती हो गई यार, जेकर ते इतनी बड़ी सजा देथस ते मोला? अतनी बड़ी बात ल ते अतका आसानी से कह दे। अरे ऐसे कह के पहले तो ते मोर गला दबा के मार दे, ये मोर प्राण ले ले, लेकिन ऐसे झन गोठिया। मैं जीते जी कभी तोर से अलग हो सकथों भैया? नहीं हो सकथों यार। भूपेश, हाँ। तोला रहना पड़ही भूपेश। अतका सेवा करबे महतारी अउ बाप के, ताकि हमला मोर सुरता तक झन आए। नहीं। जा, जा भूपेश, जा। जा रे। का बैरी बना ले? जा रे। अरे तोर अउ मोर तो जनम जनम के रिश्ता हे भैया। मोला झन अरे मोर सन में रिश्ता पल भर के। मोर मया ला छोड़ के जा, मोर से काहे से रो? मोर से नाता छोड़ के जा, मोर मया ला छोड़ के जा, मोर से नाता तोड़ के जा। अरे बात तो सोच ले। जा, जा। अरे कम से कम एक बार बचे नहीं अपन अब गले से तो लगा ले। जा रे जा। ये तोर बाप के हवलदार। जी मैडम। आप घर जाइए, कल ड्यूटी सही समय पे आ जाइएगा। ठीक है मैडम, मैं कल जल्दी ड्यूटी पे आ जाऊंगा। इसे मुझे दे दो। लो मैडम, पकड़ो। वाह भगवान, तेरी लीला भी कितनी अपरंपार है। धन्य है यह माँ बाप जो इस जमाने में भी अपने बच्चों में इस तरह से संस्कार दिए हैं कि भाई भाई का प्रेम देखो, आपस में एक दूसरे के लिए मर मिटने को भी तैयार हैं। अरे विश्वास तो मुझे भी नहीं होती कि इन लोगों ने चोरी की होगी, पर क्या करूं, मैं भी तो कानून से बंधी हुई हूँ। अरे कानून से बंधी जरूर हूँ, लेकिन मैं भी इसी समाज में पली बढ़ी हूँ। क्या सच है, क्या झूठ है, इसकी तहकीकात मैं अपने तरीके से करूंगी। तब तक इस लड़के को अपनी रिमांड में लेती हूँ। ओ लड़के, तुम चलो मेरे साथ। आदमी। रब चाहे वही जो होना है, रब चाहे वही जो होना है। बेटा भूपेश। हाँ बाबूजी। हम बर्बाद हो गए बेटा, बर्बाद हो गए रे लइका। कइसे गोठियाथस गा? हाँ बेटा, बेटा प्रकाश जेल चल दिस। मोला बहुत दुख लगत हे बेटा, बहुत याद आत हे रे मोर लइका, बहुत याद आत हे बेटा। बाबूजी। हाँ बेटा, बहुत याद आत हे। दुख तो लगबेच करही, सुरता काबर नइ आही गा? अरे वो तो तोर कलेजा के टुकड़ा हरे। लेकिन देखत हस बाबूजी, ए संसार ला, जिहाँ हमन जिनगी ला गुजारत हन, ए संसार हर तो दुख सुख के संसार हरे बाबूजी। यहाँ हर इंसान के जीवन में हमेशा ही सुख अउ दुख आवत जावत रथे बाबूजी। का होइस गा, आज हमर जिनगी में दुख तकलीफ हे, तो एक न एक दिन हमर घर में खुशी जरूर आ जाही बाबूजी। कइसे खुशी आही बेटा, कइसे खुशी आही रे मोर लइका? आज अइसे हम कोन से कर्म करे हन, जे कर्म के भुगतना ले आज ये परिवार भुगतत हे बेटा, ये परिवार भुगतत हे रे लइका। बाबूजी, ये दुख ला अपन संगवारी समझ के अपना ले, अउ बार बार भैया के बारे में मत सोच बाबूजी। लेकिन मैं कइसे भुलाऊं मोर बेटा, कइसे भुलाऊं अपन कलेजा के टुकड़ा ला? अरे जेन बेटा ला अपन गोदी में खेलाए हों, जेन उंगली पकड़ के गली में चले बर सिखाए हों बेटा, हाँ बाबूजी। वो लइका ला मैं कइसे भुलाऊं बेटा? कइसे नहीं समझे कइसे भुलाऊं गा? बाबूजी, ते जानत हस ना, हमन कतका गरीब इंसान हन तेला। हमन ला तो रोज के रोज रोजी मजदूरी करे बर जान लगथे बाबूजी, तब कहीं जाके हमन ला ये पेट भर खाना हर मिलथे। हे भगवान! अब घर में ते अइसने रोवत नहीं रबे, तो कइसे, कइसे, कइसे करके जिंदगी गुजारबो बाबूजी? वाह रे मोर लइका, आज ते अपन परिवार के बारे में सोचे बेटा, आज ते काम के बारे में कहे ना। हाँ बाबूजी। मोला काम करे के इच्छा लगत हे बेटा, मैं काम करना चाहत हूँ, काम करे बर जाहूँ बेटा। ठीक है बाबूजी। काम करे बर जाहूँ। तू चले जा। हाँ। अउ जइसे शाम हो जाही, त जल्दी आ जाबे ना। हाँ बेटा। ये अंगना में बइठे रहूँ, तोर रस्ता देखत। मैं अभी जात हूँ, शाम तक वापस आहूँ बेटा। ठीक है। शाम तक वापस आहूँ ना। भूपेश के माँ, ए भूपेश के माँ, मैं काम करे बर जात हूँ भूपेश के माँ। तैं मोर चिंता मत करबे ना, तोर ख्याल ल रखबे भूपेश के माँ। संसार है एक नदिया, सुख दुख दो किनारे। तोर ख्याल रखबे। ना जाने कहाँ जाएं हम बहते धारे हैं, हम बहते धारे। वाह भगवान, वाह मालिक, आज ये गरीब ला कोन सा जन्म के बदला ला लेथस भगवान, कोन सा घड़ी के परीक्षा ला लेथस? आज ये गरीब ला चोरी के इल्जाम में फंसा के मोर बेटा ला जेल भेजवा दे। आज ये दुनिया वाला मन हाँसही, ताना मारही, उंगली उठाही भगवान कि देख, देख के डोकरा आज बुढ़ार काल में चोरी करे बर सीख गिस कही। नहीं, नहीं, नहीं। ये कलंक, ये धब्बा ला मैं सहन नहीं कर सकूं मालिक। मोर से बर्दाश्त नहीं हो सके, मोर से सहन नहीं हो सके भगवान। मैं का करूं भगवान, का करूं? हाँ, ये दुनिया के ताना मारे से पहले, ये दुनिया के जुबान खुले से पहले, ये दुनिया के उंगली उठे से पहले, जाहूं, जाहूं कोनो नदी में, नाला में, पहाड़ में, पर्वत में, जाहूं कोनो मोटर गाड़ी में झपा के अपन आप इस दुनिया से मिटा दूं भगवान। ताकि दुनिया वालों के ताना मारे से मोला मुक्ति मिल जाए, मोला मुक्ति मिल जाए। बेटा भूपेश, मैं तुमला काम के बहाना करके जात हूँ बेटा, तुमला धोखा दे के जात हूँ रे मोर लइका। करमवा मोर रस्ता ल मत निहारबे बेटा। होगे। मोर रस्ता ल मत निहारबे रे मोर लइका। करमवा बैरी। मोर रस्ता ल मत निहारबे भूपेश के माँ। कागज सब कोई बाँचे, करम ना बाँचे कोई। करमवा बैरी होगे। बेटा भूपेश, तोर माँ के सहारा बन जाबे बेटा। तोर माँ के सहारा बन जाबे लइका। मैं जात हूँ बेटा। मैं जात हंव रे मोर लइका। किस्मत का खेल है निराले मेरे बेटा, किस्मत का खेल है निराले मेरे बेटा। किस्मत का लेखा है, किस्मत का लेखा है पहचाने मेरे बेटा। किस्मत का खेल है निराले मेरे बेटा, किस्मत का खेल है निराले मेरे बेटा। माँ, ए माँ। का बात हे बेटा? माँ, देख न माँ, ए हमर घर के स्थिति ला, दिनों दिन हमर घर के स्थिति बिगड़ते जावत हे माँ। अरे बाबूजी ला भी देखथंव, त वो भी दिनों दिन सियाना अवस्था में होते जात हे माँ। अउ कतका दिन ले काम कर करके हम दोनों झन ला पालत पोसत रही माँ। मैं ओकर सियाना शरीर ला देखथंव, अउ रोज के रोज रोजी मजदूरी करे बर जाथे, त मोला अब बहुत तकलीफ होथे माँ, बहुत तकलीफ होथे। मोर मन में एक विचार रहिस माँ। का बात हे बेटा? माँ, कथे नहीं कि हमर जैसे गरीब आदमी ला ये दुनिया में पढ़ लिख के बड़े बड़े सपना देखे के कोई अधिकार नहीं हे माँ। हमर जैसे गरीब इंसान के जीवन में कुछ नहीं हो सके माँ, कुछ भी नहीं मिल सके हमन ला। अरे ये मैं पढ़ना लिखना बंद कर देना चाहत हंव। अरे कोनो मेर जाहूं, रोजी मजदूरी ला करहूं तो कम से कम पल भर के ये खुशी के जिंदगी ला तो गुजार लेबो माँ। भूपेश। हाँ माँ। ते कैसे बात करथस बेटा? ते तोर पढ़ाई लिखाई ल छोड़ के मेहनत मजदूरी करे बर जाबे? हाँ माँ। अच्छा, ये तोर अरे माँ, ठीक हे, लेकिन देख ना माँ, शाम होए के समय हो गे हे, अउ अतिक देर हो गे बाबूजी घर नहीं आवत हे। माँ, मैं गली डहन जांव पता करे बर, कुछ काम रही, जरूरत पड़ जाही ते बला लेबे माँ। ठीक हे बेटा। ठीक। जिंदगी की राहों में रंग गम के मेले हैं। जिंदगी की राहों में रंग गम के मेले हैं। भीड़ है कयामत की, भीड़ है कयामत की, भीड़ है कयामत की, और हम अकेले हैं। एक में भी ये तन्हा से, सौ में भी अकेले हैं। जिंदगी की राहों में रंग गम के मेले हैं। भूपेश, ये भूपेश, अरे मैं तोरेच करा आत रहेंव गा। ओह, तो आखिर मोर घर आ ही गेस हवलदार। मोला तो पता रहिस हवलदार कि एक दिन दोबारा ते मोर घर में जरूर आबे, ये मैं जानत रहेंव हवलदार। अरे मैं ये भी जानत हंव कि आज ते का इरादा लेके मोर घर में आहस। जानत हंव हवलदार। अरे, कहीं आज मोर हाथ में भी हथकड़ी लगा के वो जेल ले जाए के इरादा में ना हस ना हवलदार, तो काबर देरी करथस? आ ना, लगा ले मोर हाथ में हथकड़ी, जल्दी चल, ले चल मोर जेल में डाल दे मोर भैया के साथ में, तो तोर बड़ा कृपा हो जाही हवलदार। भूपेश, ते कैसे बात करथस बेटा? ते जैसे समझत हस भूपेश, वो बात नहीं हे गा। अच्छा, तो फिर मोर घर में कैसे आना होइस हवलदार? भूपेश, जे बात ल मैं जानत हंव बेटा, वो बात ल बताए बर मैं तोर तक पहुंचे हंव भूपेश, लेकिन मोर हिम्मत नहीं होत हे गा कि मैं वो बात ल कैसे बतावंव तोला। हवलदार, ये तोर बात ल सुन के मोर मन में घबराहट होवत हे। हाँ भूपेश। अरे का गोठियाथस तो साफ साफ बता, काबर घुमा फिरा के गोठियाथस ते हर? भूपेश, ड्यूटी जाए बर निकल गे रहेंव बेटा। रास्ता में देखेंव भूपेश, तोर बाबूजी एक्सीडेंट होके मर गे। अब नहीं, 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 नहीं। बाबूजी! मत रो बेटा, मत रो भूपेश, मत रो। ये आज का हो गे बाबूजी? भूपेश, होनी ला कोई नहीं टाल सके बेटा। अरे जेला जैसन होना रही, वो एक दिन होके रही गा। मत रो। मैं बर्बाद हो गेंव हवलदार। मत रो भूपेश। हवलदार, मैं अपन बाबूजी ला देखना चाहत हूँ हवलदार। हाँ बेटा, मैं तोला वो जगह तक ले जाए बर ही तोर तक पहुँचे हूँ भूपेश। चल मोर साथ में चल भूपेश, चल आ जा। काय माँ? कहाँ गे रहे बेटा? माँ, मैं तो गली में बइठे रहेंव माँ। भूपेश, घर में चावल नइ हे बेटा, तोला राशन दुकान चावल बर दे कहिके बड़ देर होगे गा, चिल्लावत रहेंव। हाँ माँ, मोला पता नइ रहिस कि घर में चावल नइ हे कहिके माँ। अब ते कबे तो चल दूहूँ माँ ले बर। भूपेश, आज कइसे उदास हस बेटा? अच्छा हाँ, सबेरे खाना नइ खास ना, भूख लगत हे ना बेटा? मैं का बात ल बतावँव माँ, अउ का ल सुनावँव आज तोला माँ। अरे हमन तो पल भर में लुट गेन माँ, बर्बाद हो गेन, हमर घर के सारी हँसी खुशी मिट गे माँ। का बात हे भूपेश? माँ, बाबूजी काम करे बर गे रिहिस ते जानत हस माँ। हाँ। अउ वो रास्ता में चलत रिहिस माँ, अउ बाबूजी हर ना एक्सीडेंट होके खतम होगे माँ। माँ, बाबूजी हम दोनों ला दुनिया में बेसहारा छोड़ के चले गे माँ, चले गे। हाँ माँ। हाँ माँ। कहि दे ना बेटा कि माँ मैं झूठ बोलत हँव करके। नहीं माँ, ते जानथस माँ, मैं कभी झूठ नइ बोलँव माँ, कभी झूठ नइ बोलँव। मैं काबर झूठ बोलँव मोर महतारी? जो घटना होगे, बस आज मैं तोला वही बात ला बतात हँव माँ। हे भगवान, आज मोर घर ला काकर नजर लग गे मालिक। प्रकाश के बाबूजी, तोर बिना अब मोर जिनगी अंधियार होगे प्रकाश के बाबूजी। कइसे बात करथस माँ? पति के बिना रे जिनगी होगे अंधियार सुवाना, जिनगी होगे अंधियार सुवाना, जिनगी होगे अंधियार। प्रकाश के बाबूजी, मैं तोला कोन से दुनिया में देख लूँ मालिक। आज मोला सुहागन से विधवा बना दे। बना के क्यों बिगाड़ा रे, बना के क्यों बिगाड़ा रे, बिगाड़ा रे नसीबा। ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले। बेटा भूपेश। हाँ माँ। जा बेटा, ये खबर ला तोर मौसी तक छोड़ के आ जाबे बेटा। हाँ माँ, मैं जात हँव, त ते अपन ख्याल रखबे, जल्दी आ जाहूँ माँ। मोर कुरिया सुन्ना रे, बियारा सुन्ना रे, मितवा तोरे बिना, मितवा तोरे बिना। अपना घाट घटौंधा पार के हरियर रुखवा। डबरी डबरा घाट घटौंधा पार के हरियर रुखवा। चिरई चिरगुन सबके रोवत हे मोर बाढ़े दुख मा। चिरई चिरगुन सबके रोवत हे मोर बाढ़े दुख मा। मन लागे ना जिए मा। तोरे बिना। वाह भगवान, का होगे आज मोर घर के हंसी खुशी ला। अरे सच में दुनिया के काकर बुरी नजर लगे भगवान मोर घर के हंसी खुशी ला। अरे जेन घर ला हमेशा प्यार के मंदिर कहे, जहाँ हमेशा खुशी के बसेरा रहे भगवान, आज तो मोर घर से सारी सुख उड़ा के लेगे। वाह मालिक वाह। संगवारी हो, मोर घर बर्बाद होगे। अरे मोर अतका सुंदर हंसता खेलता परिवार पल भर में टूट के बिखर गे। अउ एकर मात्र एक ठन कारण हे संगवारी हो, अरे वो कारण हे मात्र गरीबी। आज मोर घर में गरीबी रहिस तो मोर बड़े भाई ला जेल होगे, अउ यही गरीबी के वजह से आज मोर बाबूजी ये दुनिया ला छोड़ के चले गे। वाह रे गरीबी, सही बात हे संगवारी हो, ये गरीबी, ये गरीबी एक ऐसे भयंकर रोग के समान हे जो आंखी में आंसू अउ दुख तकलीफ के अलावा कुछ नहीं दे, कुछ नहीं दे। कि हाँ, मैं आज के बाद बहुत काम करहूँ, बहुत मेहनत करहूँ, अपन घर से गरीबी ला दूर भगाहूँ अउ अपन माँ ला सुख शांति से पाल लूँ। लेकिन हाँ, मोला तो पहली काम करे बर लगही, तब कहीं जाके मोर हाथ में पैसा आही। तो मोला कहाँ काम मिलही? कोन जगह में जाओं तो कहाँ से काम मिले, कैसे करके? अरे हाँ, एक बात सुरता आगे मोला। कालेच हमर गांव के चौक में, अरे पान ठेला में चर्चा चलत रहिस कि हमर गांव के पटेल हर अपन घर बर नौकर खोजत हे। चलो, यही मोर बर अच्छा मौका हे भगवान। मैं पटेल के यहाँ चले जात हूँ अउ ओकर घर में नौकर लग के अपन जिंदगी ला सुधार लूँ। चल। जाते हुए ये पल छिन क्यों जीवन लिए जाए, जोड़े यही तोड़े एक सपना जाते हुए ये पल छिन क्यों जीवन लिए जाए, क्यों जीवन लिए जाए। अरे हाँ, ये पटेल के घर में आ गे हों। पटेल भैया, ए पटेल भैया। कोन हे जी? मैं भूपेश हरौं गा। अरे भूपेश। हाँ। कैसे बहुत दिन के बाद दिखत हस यार, कहाँ आथस, कहाँ जाथस आजकल, गाँव में भी नहीं दिखस तेहा। का बात ला बताऊं भैया। अच्छा, अच्छा। बस ते दिन पता चलिस हाँ, हाँ। कि ते कोई काम करने वाले खोजत हस, अउ मोला काम के जरूरत पड़ गे हे, त मैं तोर घर में काम मांगहूं कहिके आए हों गा। अच्छा, काम मांगे ला हस? हाँ। देख भूपेश, ऐसे तो मोर तर बहुत सारा काम हे भाई, हे के ला, है ना, लेकिन एक ठक बात सुने हो रे तुम्हारे घर के रे। का बात गा? अरे वो तोर पिताजी हा मनु दाऊ घर ले 50,000 रुपया के चोरी करे करके, है ना, और फिलहाल में तोर बड़े भाई ला भी जेल होगे कहिके सुने हो। हाँ भैया। अच्छा, अच्छा। मोर भाई ला तो जेल होगे। हाँ, हाँ। लेकिन ये चोरी डकैती वाली बात नहीं जानों गा। अच्छा। जैसने मैं घर से निकलथों गली में, हाँ। तो हर आदमी मोला बार बार कथे, मोला बहुत तकलीफ होथे भैया। देख बाबू, मोरो दिल ह थोड़ा सा दुख पाइस भाई, जब पूछ पा रहा हूँ, गलत मत समझबे भूपेश, है ना? कोई बात लेकिन नहीं। भूपेश, मोला एक बात हा थोड़ा सोचत ले होगे यार, मैं का कहां, कैसे कहां, मोर दिमाग में नहीं बसत हे भाई। काला कथस त बता ना गा। काबर के पूरा बस्ती वाला मन जान डारे हे, गांव वाला मन जान डारे हे कि तोर पिताजी ह मनु दाऊ घर ले चोरी करे हे करके, है ना? तो मैं कैसे टाइप के काम देहूं भूपेश, कैसे काम देहूं बता ना, कैसे काम देहूं? अच्छा। हाँ, हाँ। तोर कहे के मतलब समझ गया भैया। हाँ। मतलब तोला मोर पर भी भरोसा नहीं है। भैया, तो कैसे भरोसा करूं यार, कैसे विश्वास करूं भाई? वाह भैया, कैसे भरोसा करूं? मैं कतका बड़े दुख लेके तोर घर में काम मांगे बर आए हों। अउ ते बात ऐसे करथस कि तोर घर से चोरी करके तो नहीं। का ठिकाना जी, हैं? का ठिकाना? अरे मनु दाऊ घर ले चोरी करे तोर पिताजी, तो तोर का विश्वास करबो भाई? का विश्वास करों, बता ना। मोर गांव में रहना है, चलना है, चलाना है, नहीं दे सकों भूपेश। प्रेम से निकल जा भाई मोर गांव। हाँ भैया। है ना? कोई बात नहीं गा, मैं चले जात हूँ। अरे तो जा ना यार, मोर समय नहीं चल। मैं जात हूँ। अरे निकल ना, चल। का होगे बेटा? का होगे लाला? ओ, का होगे बेटा? का होगे गा? का बात ल बताओं दाऊ जी। अरे आज तो ये मोर किस्मत मोरे सन में तमाशा बना के रख दे हे दाऊ जी। मैं काम मांगे बर गे रहेंव पटेल यहाँ दाऊ जी, वो मोला काम नहीं दिस, मोला कुछ फरक नहीं पड़िस, लेकिन वो अपन घर से मोला धक्का मार के निकाल दिस दाऊ जी। अरे तोला काला बताओं बेटा, ये दुनिया के रीति अइसने रे। अरे जेला धक्का मारथे, तेला धक्का मारथे, जेला ताना मारथे, तेला ताना मारथे। बेटा भूपेश, मैं तोला काला बताओं रे, मुही ला ताना मारत हे हमर गांव वाला मन हा, मन्नू दाऊ हा राम साय के पैसा ला खा दिस। याद हे ताना मारत हे बेटा, भाई तोर बाप के कमाई पैसा खाहूं, जे बिचार मोर यहाँ कमात कमात बुढ़हा होगे, अरे खून पसीना एक कर दिस रे बेटा, तेकर कमाई पैसा खाहूं। अरे अतिक तो निर्दयी नी हो सकों रे लाला, अइसे गोठियाथे हमर गांव। दाऊ जी, मोला दुनिया के कहे से कोई फरक नहीं पड़े दाऊ जी। हाँ, लेकिन आज ये तोर बात ला सुन के मोला विश्वास होगे कि अइसे गलती नहीं करों दाऊ जी। अइसे नहीं कर सकों बेटा भूपेश, अइसे कइसे करूं मैं हा? लेकिन बेटा, अरे तोला कोन हा काम दिही? अउ का काम ला करबे गा? अरे बाल मजदूर ला अइसने काम में राखे बेटा, पढ़इया लिखइया लइका, का काम ला करबे ते हा? दाऊ जी, ते नहीं जानस दाऊ जी, मोर घर के स्थिति बहुत खराब हे दाऊ जी। अब मोला पैसा के अब्बड़ जरूरत हे। कोनो मेर काम मिले तो मैं करे बर तैयार हूँ, लेकिन मोला कोनो काम नहीं दे तो मैं कइसे करके जिंदगी गुजारों दाऊ जी? सही बात ला कहाथस बेटा भूपेश, सही बात ला कहाथस रे लाला, लेकिन ते सुखियारी आदमी अस, मेहनत के काम करबे, ए मुड़ धर पसीना तर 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 गोड़ उतारी। का मेहनत काम ते करबे रे? ए लइका देखथों ते बड़ा करलई घला लागथे गा। ए भूपेश, एक ठन मोर घर काम हे, उही ला घला कर लेते बेटा ते, हाँ? तोर कर काम हे? हाँ, ये तो मोर बर बड़ा खुशी के बात हे दाऊ जी। अरे मेहनत के कोनो जरूरत नहीं पड़े लाला, केवल दिमाग लगाय पड़थे, दिमाग। तहाँ तो पैसा पैसा रे। अच्छा। हाँ बेटा। तो अइसे का काम हे दाऊ जी? मोला बता ना, मोला काम के जरूरत हे दाऊ जी। ए, सट्टा जानथस, सट्टा रे? सट्टा? सट्टा नहीं जानस? अरे काला जानबे बेटा, गांव में रथस, वो कन में का खुश रहे, त काला जानबे। अरे शहर में जाते तब न जानते कि सट्टा का चीज हे तेला। अरे सट्टा ये चीज हे रे बेटा, 1 रुपया लगाबे ते 80 रुपया मिलथे। 1 रुपया में 80 रुपया? 80 रुपया। अरे मान लो कोई 10 लगा दे रे, 800। अरे यार, ये तो सही में बहुत सुंदर काम हे दाऊ जी। अरे, अतका छोटे से काम और अतका ज्यादा पैसा। अरे, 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 तो मैं सप्ताह दिन में मालामाल हो जाहूं दाऊ जी। अरे, मोर आशीर्वाद हे रे लाल, सट्टा में इतना पैसा कमाबे, इतना पैसा कमाबे। अरे, मन्नू दाऊ कहाँ हे रे? मन्नू दाऊ से बड़ा भी बनबे, गांव में से ठाट बाट से रखबे बेटा। दुनिया तो सलाम करही रे। अच्छा। हाँ बेटा। तो ये बता दाऊ जी, मोला कइसे करे बर लगही? अरे नंबर रे, नंबर रे, नंबर में पैसा लगाबे, जोड़ी ह फंस जही। 1 रुपया के 80 रुपया मिलही तोला शाम के। बस दाऊ जी बस, बहुत सुंदर काम बताएस दाऊ जी। मैं आज के बाद सट्टा नंबर लगाए बर जाहूं अउ बहुत पैसा कमाहूं अउ ए हमर गांव में सबसे बड़े अमीर आदमी बन के जिंदगी गुजारहूं। हाँ बेटा, ते इहीच काम कर ले रे, लेकिन भूपेश, तोर स्थिति देखथों नहीं, मोला बड़ा करलई लागथे बेटा। अउ ये दिन देखे बर मोला मरना घला नइ आय गा। कइसे गोठियाथव दाऊ जी? ते कइसे जीथस बेटा भूपेश, ते कइसे जीथस रे लाला? अरे भाई ला जेल होगे, बाबा मर गे, अति बड़ा दुख ला लेके ते दुनिया में कइसे जीथस बेटा? अरे टेंशन में तोर मुड़ी घला वजन लागत होही गा। हाँ दाऊ जी। लागथे ना, तकर बाद सिरप बिरप नी पीते रे? पैसा नहीं हे दाऊ जी। अरे कष्ट निवारणी चिंता हरणी सिरप नी पीते रे? कष्ट निवारणी चिंता हरणी। अब अइसे दवाई तो सुने नइ हों, पर ये मिलथे कहाँ दाऊ जी? अरे भट्ठी में तो मिलथे। दाऊ जी, कहीं तो शराब के बात तो नइ करत हस दाऊ जी? अरे शराब कबे तब ना खराब हे बेटा, अउ दवाई कबे नहीं, भगवान कसम पक्का दवाई हे। नहीं दाऊ जी, नहीं। अरे आज तक मैं अपन बचपन से लेकर आज तक कभी अपन जीवन में नशा पानी के उपयोग नइ करे हों। अउ वइसे भी मोर माँ बाप मोला ये संस्कार नइ दे कि मैं नशा पानी करूँ, कभी नइ हो सके दाऊ जी। यहू टूरा बड़ा विचित्र हे जी। अरे छत्तीसगढ़ के लइका से लेकर बूढ़ा तक सिरप ला पियाथे। अरे टूरा नइ पियों कथे, ले बता। अरे ते इहिच कर खड़ा रह, मैं 5 मिनट में आथों, डरबे मत ते। खड़ा रह बेटा। ठीक हे दाऊ जी। ए भूपेश, ए भूपेश, ए कनी पी ले ना बेटा। अरे पी लेते नहीं, तोर मुड़ी के वजन हल्का। एक बार का 50 बार कबे तब भी नइ हो सके दाऊ जी, जब तोरच बर सोचथों नहीं त मोला का हे जी। अरे मोर यहाँ नौकरी से तेकर लइका कहिके मया में तोर बर सोचथों बेटा, नहीं त मोला करते मर जाए बाजी। दाऊ जी। का बेटा? ये तो तेजाब जइसे लगथे, मोर मुंह चल जाही दाऊ जी। अरे बेटा भूपेश, पहिली बार पीबे नहीं, ते सिरप अस लागथे जी। अरे पियत पियत में आदत ह बन जाथे, बाद में सब समझ में आ जाथे बेटा। त काबर सोचथस पीने में? अब मत लागे भूपेश, तो टेंशन खतम समझ। बने लागत रे, मैं कहा तो लाग। काय बेटा? दाऊ जी। काय बेटा? अरे सचमुच मोला बहुत आनंद आवत हे दाऊ जी। आनंद ही आनंद ही बेटा। लेकिन ये बता, मैं तोर से भी बड़ा आदमी बन सकता हूँ? तोर से बड़ा आदमी बन सकथों? अरे बन सकथों, नहीं बन सकली बाते का हे रे? तू तो बड़ा आदमी बन गे बेटा, बन गे मोर तो छोड़ यार, मोला एला दे। तो रे, मन्नू दाऊ सोचथे बेटा, दुनिया की हर चीज भूपेश को जाके सोचा तोर हो गए। ये दाऊ जी। का बेटा? का? अब ते ना मोर सन होशियारी मत मार। मोला फालतू बात बिल्कुल पसंद नहीं हे। चढ़ के तक कभी नहीं करे। अरे मोला सट्टा खेले बर जाना हे ना यार। तो जाना था रे। चल चल ठीक, मैं जाथों, हाँ? हाँ। चल मैं तोर से शाम की मुलाकात करे बर। बन जाही। चल यार, मोला घर जाना हे। जाना जा। अब ये ते अरे जा रे जा। अरे सट्टा खेल के बड़ा आदमी बनबे, दारू पी के बड़ा आदमी बनबे। मोर गांव में का कथों रे, प्यार की मंदिर, प्यार की मंदिर, अउ तोर प्यार की मंदिर ला बर्बाद कर देना, छोड़ देना। मोर नाम मन्नू दाऊ। ये गली में मोर घर हे। चलो, चलो यार। अरे, मोला बहुत सुंदर काम मिल गया। जाना जल्दी है घर। कभी इस पग में, कभी उस पग में बंधता ही रहा हूँ मैं घुंघरू की तरह, बंधता ही रहा अपन घर आ गया हूँ। मैं अरे घुंघरू की तरह बजता ही रहा हूँ मैं। माँ, ये माँ। भूपेश। वाह। कतका देर के तोला बुलात हों माँ, कहाँ जा रहे, समझ नहीं आय मोला। अच्छा, कहाँ गे रहेस बता? भूपेश, ए का स्थिति बना के आस बेटा, आज ते दारू पियस ना? हाँ, दारू पिए। ए दारू बहुत गंदा चीज हे भूपेश, एकर से ते दूर रह। माँ, बिना मतलब के रोना गाना लगे। पहले मोर बात ल सुन ले। हम जो गरीबी के जिंदगी गुजारत रहेन, गरीबी खतम। का? ये तोर बेटा ला काम मिल गे माँ। अरे छोटे से काम और बहुत ज्यादा पैसा माँ। लेकिन हाँ, मोला ना कुछ पैसा लगाना हे माँ। एक काम कर, 50 रुपया दे दे माँ, मैं काम में चले जाहूँ। आज ऐसे तोला का काम मिल गे बेटा, जेमे तोला पैसा के जरूरत पड़त हे? सुनबे ना माँ, ते खुश हो जाबे माँ। मोला बस एतकीच करना हे, दारू पीना हे, सट्टा खेलना हे। नहीं, भूपेश। ये दारू बहुत गंदा चीज हे बेटा, एकर से ते दूर रह भूपेश। अतिक सुंदर हमर घर दिखत हे, पूरा बर्बाद हो जाही बेटा। माँ, माँ, ते मोला पैसा दे दे माँ, मैं अपन तरीका से काम कर लूँ, तोला समझाना बस के बात नहीं है मोर। भूपेश, ते 50 मांगस ते मैं 100 रुपया देत रहेंव बेटा। आज मोर हाथ में 1 रुपया पैसा नहीं हे भूपेश। नहीं माँ, अइसन झन गोठिया माँ, ये तोर बेटा के जिंदगी के सवाल हे माँ। मैं कुछ कमाना चाहत हूँ, मैं अपन घर के स्थिति सुधारना चाहत हूँ माँ। अउ ते मोर मदद नहीं करबे तो मैं कोन ला मदद मांगे बर जाहूँ मोर महतारी? ये काम ला मत करे करके ते मोला पैसा नहीं देस, मैं जानत हूँ माँ। अइसन झन करना माँ, मैं तोर आगे हाथ जोड़त हूँ माँ, 50 रुपया के मदद कर दे माँ, मैं तोर पाँव पड़त हूँ। अंतस के पीरा ला सहि लेबे ना। मोर मयारू बेटा, चुप रहिबे ना। केवल एक बार मोर मदद कर दे। 50 रुपया भर दे। मोर मयारू बेटा, चुप रहिबे ना। घेरी बेरी गरीबी, कइसे चलही बेटा हमर जिनगानी। मोर करेजा जानी, चुप रहिबे ना। मोर मयारू बेटा, चुप रहिबे ना। मोर मयारू बेटा, चुप रहिबे ना। मोर हाथ में पैसा रहितिस ते मैं तोला दे देतेंव बेटा। बस माँ, बस, बहुत हो गे माँ। अरे कतके समय के मैं तोला पैसा मंगत हूँ, अरे रोत हूँ, गिड़गिड़ात हूँ, तोर पाँव में गिरा, लेकिन तोला कभी कभी मोर ऊपर दया नहीं आय ना। ए हाँ माँ, कभी ते मोला अपन मया करतेस, कभी अपन बेटा मानते तो तोला जरूर। तोला आज का हो गे बेटा? ते तो मोर कलेजा के टुकड़ा अस मोर लाल। दे दे ना माँ, मोला 50 रुपया दे दे माँ, लेकिन नहीं देस माँ, नहीं देस, ते कभी भी पैसा नहीं देस, मैं जानत हूँ माँ। वाह माँ वाह, अरे आज पल भर में माँ और बेटा के रिश्ता बता के ये मोर जीवन ला तो धन्य कर देस ते हर माँ। बहुत खूब। तो आ, आ ते अपन बेटा के फैसला सुन ले कि मैं का चाहत हूँ, मोला का चाहिए, मोला कइसे जीना है। पहली मोर बात ला सुन। ये तोर बेटा ला दुनिया के रिश्ता नाता से कोई प्यार नहीं है माँ। मोला केवल पैसा चाहिए, पैसा। अगर ते मोला पैसा नहीं देस तो सुन माँ, आज के बाद हम दोनों के जिंदगी के रास्ता अलग-अलग हो गे माँ। हाँ माँ, हाँ, ते सही सुनत हस माँ। जा, जा, ये मोर घर छोड़ के चले जा। आज के बाद मोला तोर सहारा के कोनो जरूरत नहीं। ए दुनिया में तोर सिवा मोर कोन हे बेटा? ए घर ला छोड़ के मैं कहाँ जाहूँ भूपेश? देख माँ, मैं तोला बड़ा प्रेम से कहत हूँ, अगर ते प्रेम से नहीं जाबे तो मैं घर से तोला धक्का मार के निकाल दूँ, लेकिन तोर साथ नहीं, नहीं, नहीं। मैं कभी भी जिंदगी में तहीं बेटा, तहीं पोसइया, तहीं मोर जीव के आधार। 15 ठन बहाना करत हस। तोर दुआरी ला छोड़ के बेटा, तो तोर जाहूँ मैं काकर दुआर। ए घर ले मोला मत निकाल ना बेटा। अरे वो दिन ला याद कर भूपेश, जेन दिन ये आंचल में छुपा के तोला सात धार के गोरस पियाएंव बेटा, तोला उंगली पकड़ के गली में चले बर सिखाएंव। और आज, आज ते मोला ए घर से बाहर निकालत। अरे बहुत हो गे, बंद कर। तोला समझ नहीं आथे तो सुन ले माँ, मैं तोर बर मर गे हूँ। मैं हर तोर बर मर गेंव, चले जा इहाँ से, मोर घर के दरवाजा तोर बर हमेशा, हमेशा के लिए बंद हो गे। ए तोर माँ के ममता ल गाली मत दे भूपेश। मैं तोर हाथ जोड़त हँव बेटा, ए घर ले मोला मत निकाल। तोरे पाँव परत हँव बेटा। ये मोर का पाँव परथस? अरे पाँव परना तो जा, जा ये दुनिया, ये संसार के पाँव पर, तो कम से कम पल भर के जिंदगी ला तो खुशी से बिता ले। दोनों हाथ जोड़त हँव बेटा रे, तैं मोरी लाज बचइया, बेटा रे, तैं मोरी लाज बचइया। दोनों हाथ जोड़त हँव बेटा, तोरे पाँव परत हँव बेटा, दोनों हाथ जोड़त हँव बेटा, तोरे पाँव परत हँव बेटा रे, तैं मोरी लाज बचइया, बेटा रे, तैं मोरी लाज बचइया। आखिर का चाहथस तैं? हमेशा मैं गरीबी की जिंदगी जीते जीते मर जाँव। अगर तैं मोर खुशी चाहथस तो जा, जा, चले जा मोर घर से, कभी दोबारा मत आबे। अरे आज के बाद तैं मोर लिए मर गे, सब मैं भी तोर लिए मर गेंव। जा मोर घर छोड़ के जा, यहाँ से जा, यहाँ से जा। अरे जाके कोई चुल्लू भर पानी में डूब के मर जा, या अपन गला में रस्सी लगा के कोई पेड़ में लटक जा, कोई मतलब नहीं हे मोला। अरे मोर हाथ में पैसा नहीं हे तो मैं जिंदगी नहीं गुजार सकूं। अरे हाँ, मोर घर में ये बर्तन हे, बर्तन, ये बर्तन ला बेचहूं अउ दारू पीहूं, सट्टा खेलहूं। चलो यार, बर्तन बेचना हे फिर सट्टा खेले। भूपेश, एक बार तोर माँ के कहना ल मान ले न बेटा। ए दारू बहुत गंदा चीज हे, एकर से ते दूर रह। ते फालतू बात मत कर। अउ सबसे पहले मोर रास्ता छोड़ दे, मोला जाना जल्दी हे। अरे ते का मोर रास्ता रोक। आजा मोरी ललना, साजन आ रहा। आजा मोरी ललना, रानी दुलारा। कहीं मोरी जीवन साथी हो, कहीं मोरी जीवन साथी, आँखों के तारा। आजा मोरी ललना, रानी दुलारा। आजा मोरी ललना, रानी दुलारा। हे भगवान, ये गाँव ला छोड़ के कहाँ जाहूँ मालिक? ए गाँव के गली खोर मोर माता पिता के समान हे। ए गाँव में भीख मांग के अपन पेट ला पाल लूँ। ये गाँव ला छोड़ के नहीं जाऊँ। तुही मन दाई ददा, तुही भगवान भो, एक एक पैसा दे देहू दाई, मांगत हम दान हो। तुही मन दाई ददा, तुही भगवान हो, एक एक पैसा दे देहू दाई, मांगत हम दान हो। एक पैसा दे देहू दाई, मांगत हम दान हो। एक पैसा दे देहू दाई, लेहू तुह नाम हो। एक पैसा दे देहू संगवारी हो, आज घटना ला ला ला। लहरा के झूम झूम के ला, मुस्कुरा के ला, फूलों की रस में चांद की किरणें मिला के ला। कहते हैं उम्र रफ्ता कभी लौटती नहीं, लौटती नहीं। जा मैकदे से मेरी जवानी चुरा के ला। ले, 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 देखे। ये दुनिया कथे। का कथे? ये शराब खराब है। गलत। ये शराब खराब नहीं मामा। हाँ, हाँ। ऐसे सोचने वालों का दिमाग खराब है। अरे, जब से ये बरे हुए बोतल मोर जिंदगी में आइस, भगवान कसम, मोर जिंदगी निराली हो गे दोस्त। एकरे सेती कहिथों यार कि मोर जइसे जिंदगी गुजारो। अरे का जीथे यार ये गरीबी के जिंदगी, ये गरीबी के जीना भी कोई जीना होथे? जीना होथे। अरे कोनो रो रो के जियत हे तो कोनो तड़प तड़प के जियत हे। ओहो। जिंदगी है मामा, हाँ। खुशी से जीना सीखो। खुशी से जीना सीखो। लेकिन जिसको खुशी चाहिए, हाँ। पैसा भी जरूरी है। पैसा भी जरूरी है। और जिसको पैसा चाहिए मामा, हाँ, हाँ। पीना पड़ेगा। पीना पड़ेगा। लेकिन यार, आदमी थोड़ा से दारू पी के गले में पड़े रहिथे। अच्छा। कोनो ला गाली गलौज करत रहिथे, हाँ, हाँ। तो कोनो ला परेशान करत रहिथे। ये तो गलत बात है। ये तो गलत है। ऐसे कभी नहीं करना। ऐसा कभी नहीं करना है। इसलिए हम कुछ बात बता दें। हाँ, बताइए। अरे बताएं कि नहीं बताएं? बताइए, बताइए, बताइए। अरे पीना तो उन्हीं को चाहिए। चाहिए। अरे पीना तो उन्हीं को चाहिए जो पीकर संभल जाए। संभल जाए, वरना कंजर भी शराबों पर नोट भिगोते हो। पीनी है तो संभल कर पीना, वरना जिंदगी में कभी शराब को हाथ नहीं लगाना। अरे सब तो मिला के पीते हैं, पीते हैं। पानी शराब में, पानी शराब में। आहा, कतका सुंदर बात कहत हस मामा। हाँ। लेकिन ये बता, हाँ। आदमी पीथे काबर? टेंशन में। Right, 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 right. अरे सब अपन गम में पीथे यार। हाँ। कोनो ला घर परिवार के गम, तो कोनो ला कारोबार के गम। ये दुनिया सारी गम में डूबी है दोस्त। मुझे पीने का शौक नहीं। आहा हा हा। पीता हूँ गम भुलाने को। मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को। तेरी याद मिटाने को, तेरी याद मिटाने को, तेरी याद मिटाने को, पीता हूँ गम भुलाने को। मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को। मुझे पीने का शौक नहीं। ये बात हे, येला 50 बार बोले हंव, मोर घर छोड़ के चले जा, लेकिन ये तो मोर घर के अंगना में बइठे हे। चल एक बार फिर बोल लेथंव। ओए, तोला मोर घर छोड़ के जाए बर बोले हंव ना? अरे जा ना। ये घर में सिर्फ मोर अधिकार हे। यहाँ कोन ला आना जाना, उठना बैठना, ये सारी फैसला हम करथन। भूपेश, ए का चीज ला हाथ में रखे हस बेटा? अरे तेजाब जैसे जहर ला हाथ में रखे हस भूपेश, ए तोर शरीर ला जला के पूरा बर्बाद कर दिही बेटा। अच्छा। ए सब चीज ला छोड़ दे भूपेश, मैं तोला भीख मांग के पोस लूं। ओहो, तो दिखा, भीख में कतका पैसा कमाथस, मोर जरूरत पूरा कर सकथस का? अरे वो पैसा ला के दे। आ हा हा। अरे यार, इतने सारे रुपया, ये तो कुछ दिन के दारू पिए के काम आ जाही दोस्त। चलो रख लेथों एला अपन पास में। और सुन, आज के बाद ते मोर घर के रास्ता भूल जा। ए घर ला छोड़ के मैं कहाँ जाऊंगा? अरे कहीं भी जा, लेकिन जा तो सही। ओ पगली दीवानी, दीवानी। गलियों में भटकती है, भटकती है। हाथों में नहीं चूड़ियाँ, चूड़ियाँ। मेहंदी को तरसती है। बड़े ला मोला कोई मतलब नहीं है, मोला जाना है दोस्त सट्टा खेले बर। हो जाने वाले, हो जाने वाले, हो जाने वाले, हो जाने वाले, करीबन जाने वाले, करीबन जाने वाले, ओ घर छोड़ के, हो जाने वाले, हो जाने वाले, हो जाने वाले, हो जाने वाले। मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को। मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को। हे भगवान, कतिक दिन ले गांव में भीख मांग के अपन पेट ल पालहूं। नहीं, चलो रोड के किनारे में चल देथंव, कुछु काम मिलही त काम करके मैं अपन जिंदगी ल चला लूं। रोड के किनारे में जाहूं, जरूर मोला कुछु न कुछु काम मिलही। चलो रोड के किनारे में चल देथंव। अरे चलना चाहिए यार, बहुत दिन हो गया है मेरे घर परिवार वालों को देखा नहीं हूँ। जाकर मेरे माता पिता से मिलूंगा, मेरे भाई से मिलूंगा, उसके बाद फिर ड्यूटी में चलूंगा। और भला हो इंस्पेक्टर साहिबा की, जिन्होंने सच्चाई का साथ देते हुए मुझ पर विश्वास किया और एक अच्छे इंसान के साथ साथ इस देश की सेवा करने का जो मौका मिला है मुझे, केवल उस मैडम साहिबा की वजह से। मैं भगवान से गुजारिश करूंगा, उस मैडम साहिबा की जिंदगी हमेशा खुशियों से भर दे। चलना चाहिए घर, उसके बाद फिर चलेंगे ड्यूटी में। हर करम अपना करेंगे, ऐ वतन तेरे लिए दिल दिया नहीं देंगे, ऐ वतन तेरे लिए। दिल दिया है, जां भी देंगे, ऐ वतन तेरे लिए। हम जिएंगे और मरेंगे, ऐ वतन तेरे लिए। दिल दिया है, जां भी देंगे, ऐ वतन तेरे लिए। दिल दिया है, जां भी देंगे, ऐ वतन तेरे लिए। अरे यार, मेरा सामान तो बहुत वजन है, कोई काम करने वाले मिल जाए तो बहुत अच्छी की बात है, लेकिन यहाँ तो कोई दिखाई नहीं दे रहा, किससे पूछें? चलो आगे जाकर देखते हैं, कोई न कोई तो मिलेगा, उन्हीं से हम पूछ लेंगे। चलो। ओ, एक माता जी खड़ी हे, शायद इन्हें मालूम हो। क्यों नहीं इससे पूछा जाए, मालूम हो तो जरूर बताएगी। ओ माता जी, ओ माता जी। का बात है साहब? यहाँ कोई काम करने वाले मिलेगा क्या? साहब। हाँ। आज के दिन तो रिक्शा वाला मन काम ला बंद रखथे साहब। अच्छा, बंद रखते हैं। वैसे का काम है साहब? काम तो कुछ ज्यादा नहीं माता जी, ये मेरा सामान है, इसे मेरे घर तक छोड़ना है। साहब। हाँ। ये काम ला मैं कर लूँ साहब? वो तो अभी कर सकती हो। हाँ। ठीक है, सामान उठाओ और मेरे साथ चलो। जहाँ डाल डाल पर सोने की, चलिए, चिड़िया करती है बसेरा। ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा। जहाँ सत्य अहिंसा और धर्म का पग पग लगता है डेरा। ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा। ओ भारत देश है मेरा। माता जी, बताओ, आपको कितना पैसा देना है? साहब। हाँ। तुमला और कतका दूर जाना है साहब? माता जी, यही तो मेरा घर है। हाँ। साहब, तुमन कैसे बात करथो साहब? ए घर तो मोर घर हरे साहब। कैसे बात करती हो माता जी? मैं जानता हूँ, इस घर में मेरा बचपन गुजरा है, ये घर मेरा है। आप कहती हो ये घर आपका है, ये कैसे हो सकता है? साहब। हाँ। तुमला जरूर धोखा होइस होही साहब। अच्छा। ए घर तो मोर हरे साहब। ओ, यानी कि मुझसे धोखा। हाँ। ये घर आपका है? हाँ। कितने परिवार रहते हैं इस घर में? वैसे ते घर में हमन पूरा चार परिवार रहेन साहब। चार परिवार? हाँ। कौन कौन? हमन दो रहेन साहब। अच्छा। और मोर दो झन बेटा हे साहब। ओ, आपके दो बेटे भी? हाँ। क्या नाम बता सकते हो तुम्हारे बेटों को? बोलिए माता जी, बताइए। मोर छोटे बेटा के भूपेश नाम हे और बड़े बेटा के प्रकाश नाम हे। हे भगवान, यानी कि मोर महतारी, लेकिन मोर महतारी अइसन अवस्था में मैं भी पहचान नहीं सकेंव भगवान। माँ, मोला क्षमा कर दे माँ। कंजरा घलो ला तहीं हा बनाए, माता छिन छिन हीरा, जे जाने तोर दुख दर्द ला, ओकरे हरे दुख पीरा। नहीं साहब, नहीं। एक कलंकनीन पापनी ला माँ करके मत कहो साहब। कोनो महतारी अपन बेटा बर पापनीन कलंकनीन होथे माँ? मैं तोर बेटा प्रकाश हरों माँ, तोर बड़े बेटा प्रकाश हरों माँ। हाँ। ते मोर बेटा नहीं हो सकत साहब, मोर बेटा तो रिहिसे साहब। जैसे श्री रामचंद्र जी ला 14 बरस के वनवास हो जाथे, ओसने मोर बेटा ला जेल होगे साहब, जेल। हाँ माँ, जेन तोर बेटा ए घर ले हथकड़ी पहन के जेल गे रिहिसे माँ, आज वही तोर बेटा तोर अंगना तोर दुवारी में आए। आस लगा के बैठे रहेंव, कब मोर महतारी के दर्शन कर लेतेंव, मोर बाबूजी से, मोर भाई से मिल लेतेंव। एक शब्द सुने बर कतका दिन ले इंतजार करेंव माँ। एक बार मोर बेटा करके आवाज तो लगा देतेस, एक बार अपन लइका ला बेटा करके बुला तो दे माँ। मोला माँ माँ करके मत कहो साहब, मैं तो माँ शब्द में कलंक हूँ साहब, कलंक हूँ। तुमन जैसे मोर आंगन में आए, चले जाओ साहब, चले जाओ। अइसन मत बोल माँ, ए जीवन ला काकर मया दुलार के छइहां म गुजारहूं मोर महतारी। कोन अपन मया के अचरा ला मोर सिर में रखही माँ? एक बार नजर उठा के देख तो दे माँ, एक बार आजा बेटा, बोल तो दे माँ। मोरी आँखी के पुतरी दाई, पुतरी वो। एक बार आजा बेटा, बोल तो दे माँ, माँ वो। मोरी आँखी के पुतरी दाई पुतरी वो, देखे बर दाई। मोर आँखी के पुतरी दाई पुतरी वो, देखे बर मोला माफ कर दे बेटा। माँ, ते मोला पाप के भागी काबर बनाथस माँ? आज तक ये संसार दुनिया में कोनो महतारी अपन बेटा ले माफी मांगथे माँ? माफी तो मोला मांगना चाही माँ मोला, जेन तोला पहचान मिल सके मोर महतारी। अतका बड़े समान ल तोर सिर में लाद के लाहूं ना, एक बार तो लइका ला अपन चरण में जगह दे दे माँ। माँ, आज ये तोर रूप ला देख के मैं समझ नहीं सकेंव माँ, आखिर मोर जाय के बाद का होगे माँ, का हो? काला बतावंव बेटा, तोला जेल होय के बाद प्रकाश, हाँ माँ। तोर बाबूजी ये दुनिया ला छोड़ के चल गे प्रकाश। जिंदगी हे दिया ननवारी के, बर बर के बुता ज्योति करे अंधियार हरे जी। वीर ज्योति समान मर के घलो उजियार करे जी, मर के घलो उजियार करे जी। मैं आज अतका अभागा हो गेंव माँ कि मोर बाबूजी के माटी तक मैं नहीं पहुंच सकेंव। सारे दुख तकलीफ में सहिते आत हस, लेकिन भूपेश कोनो जगह नजर नहीं आत हे माँ, कोनो जगह काम करे बर गे हे या कुछ सामान ला लाए बर भेजे हे माँ। कोन जनी बेटा, वो काकर संगत पड़ गे प्रकाश। हाँ। वो तो दारू पिए के शुरू कर दिस, त जुआ सट्टा खेलथे। भूपेश दारू पिए बर शुरू कर दिस। हाँ बेटा। एक तो नहीं समझाएस, नहीं डांटेस माँ। ये शराब खराब चीज हे बेटा, एकर से जीवन समाप्त हो जाथे, नष्ट हो जाथे, नहीं समझाएस माँ। बार बार समझाएंव, मोर बात ला नहीं माने प्रकाश। हाँ। वो तो मोला भीख तक मांगे बर मजबूर हे। 9 महीना ले कोख म रखथे, कतको जोखिम सहिथे जी। नवा जनम लेथे त कोनो दाई ओला कहिथे जी। बाप के पद विद्वान बनाथे, कतको अंगूठा छाप ला, सुख मा दुख मा कभू कहूँ तुम झन भूलो माँ बाप ला, झन भूलो माँ बाप ला। तोर दू झन बेटा रहिते हुए संसार में तोला भीख मांगे के नौबत पर गे मोर महतारी, लेकिन आज के बाद अइसन काम करे के तोला मौका ए तोर बेटा नहीं देवंव। कोशिश करहूं कि दुनिया के हर खुशी तोर झोली में लान के डाल दंव। मैं आ गे हंव ना, चिंता मत कर माँ। प्रकाश। हाँ। मोला अइसे लगिस बेटा। कइसे माँ? भूपेश दरवाजा में खड़े होके ना मोला माँ माँ करके बुलात हे, अइसे लगिस प्रकाश। जा न बेटा, भूपेश ल खोज के घर में ले आबे गा। वाह माँ, जेन बेटा तोला अतका दुख तकलीफ दर्द दिस, ओकर बावजूद तो बेटा बर अतका मया झलकत हे माँ। हाँ, काबर के महतारी अस ना। ठीक हे माँ, ए तोर बेटा तोर आज्ञा के जरूर पालन करही, लेकिन तब तक मोर इंतजार करे बर तोला लगही माँ। ठीक हे बेटा। जा। वाह भूपेश, अरे जेन काम तोला सौंप के गे रहेंव ओकर से तो बहुत आगे निकल गे। चल, कोनो संगी संगवारी के साथ में होबे, कोनो जगह ते मोला जरूर मिलबे। चल जाके देखते। अरे, अरे, ऐ मेरे दोस्त, लौट के आ जा। बिन तेरे जिंदगी अधूरी है। ऐ मेरे दोस्त, लौट के आ जा। ले दे के गांव पहुंचे हंव। अरे काला बतावंव यार, कभी सट्टा खेले बर यहाँ जा, वहाँ जा, ले दे के गांव पहुंच गे हंव। अब जाहूं यार, घर ला बेच दूहूं जा। ये छोटे छोटे घर द्वार बिल्कुल पसंद नहीं यार। भूपेश। अरे कोन हो बे, का परेशान करथो यार? अरे तोर मामा बोलथंव जी। धोखा हो गे मामा। सुन ना भांचा। अच्छा सुना भाई। ते दारू पी के कइसे घूमत हस गा? त बिना पिए घूमों गा? नहीं गा, अभी तोर पढ़े लिखे के समय हरे। अउ छोटे से उम्र में ते दारू पियत हस। अरे अपन के बिजनेस अलग हे ना जी। ये अच्छा काम नोहे भाई। ये हाथ में रखे तेला मोला दे दे। ये थोड़ा सा बचे हे मामा। वतका दे दे ना जी। अब एला तोला दे दूहूं। हाँ। त मैं कइसे सीसी ल चुचरहूं जी? अरे कभी मिलबे तो पिला दूहूं। हाँ, हाँ। देख भाई, नाराज मत होबे। चमकते चांद को टूटा हुआ पहले तारा बनाना, फिर शादी करूं। मेरे आवारगी ने मुझको मकान बना के बना डाला। ये मोर सपना। चमकते चांद को टूटा हुआ तारा बना डाला। चल जाके देखते हैं। ओह, अइसने आदमी के साथ वही उठा के पूछथों, मालूम हो तो बताही। ओ भैया, हेलो, ओ भैया, शायद बहुत ज्यादा नशा हो चुके हे, घर में सो जा, घर वाले मन परेशान होही। ओ भैया, हेलो, भूपेश, भूपेश। अरे यार, ये कोई तरीका हे कोनो इंसान से बात करे के? अरे देख भैया, मोला कुछ देर आराम करन दे, फिर मस्त बात करबो, हैं? मोला सोना हे, थोड़ा छोड़, छोड़। काकर सामने बात करत हस, मालूम हे? अरे हम हर इंसान से बात कर सकथन यार। अच्छा। ऐसे थोड़े जी। अरे कंधा से कंधा मिला के यारी दोस्ती भी बना सकथन। फिर नजर में नजर मिल बहुत अच्छा काम में लगे हस भूपेश। अइसने काम ल करही कहिके तोला बचपन से सच्चाई के रास्ता में चले बर सिखाएंव। हर पल तोर सहारा देंव, तोर दुख ल अपना के हर सुख दुख दे के कोशिश करेंव, ताकि एक दिन मोर भाई अच्छा इंसान तो बन जाए। जेन प्यार के मंदिर ल तोला सौंप के गे रहेंव, प्यार के मंदिर ल स्वर्ग से महान बना दे। जेन महतारी अपन कोख से तोला जनम दिस, वो महतारी ल दर दर के ठोकर खाए बर मजबूर कर दे, भीख मांगे बर मजबूर कर दे। मोला माफ कर दे यार, मोर से बहुत बड़ी गलती हो गई भैया, मोला माफ कर दे। ते मोर से माफी मांगथस भूपेश, मैं तोला का माफ कर सकथंव? जेकर गलती करे, जेकर गुनहगार, ओकर चरण में जाके गिर, वो तो ममता के देवी, ममता के सागर हे। एक लहर म तोर सारी पाप धुल जाही। जेन ल दुनिया वाले कहिथे महतारी, जेकर कोरा में जिंदगी आराम से कट जाथे, लेकिन नहीं, तोला जिंदगी चलाए बर महतारी अउ बाप के प्रेम बहुत कम पड़ गे ना भूपेश। मोर जाए के बाद तोर जीवन में कौन से विपत्ति आ गे कि माँ बाप के प्रेम से बढ़ के तोला जिंदगी चलाए बर दारू के सहारा ले बर पड़ गे? शायद तोला पता नहीं हे भैया। हाँ। तो जरूर बतात हंव मैं तोला अपन जिंदगी के बारे में। भैया, जब ते घर छोड़ के जेल चले गेस तो कुछ दिन बाद ये दुनिया छोड़ के बाबूजी भी चले गे। फिर घर ला संभाले बर मैं अकेला बच गेंव भैया। अउ घर में देखों तो खाए पिए बर कुछ भी नहीं रहय, यहाँ तक कि घर में 1 रुपया पैसा तक नहीं रहिस। मैं सोचेंव, अब मैं मेहनत मजदूरी करहूँ अउ जिंदगी ला खुशी से बिता लूहूँ। ए सोच के मैं अपने गांव में काम खोजे बर भी गे रहेंव भैया, लेकिन देख मोर किस्मत ला, मोला कोनो इंसान काम में नहीं रखिस। अरे कोनो मोला अपन घर से ताना मार के निकाल दे तो कोनो धक्का मार के निकाल दे। मैं एक एक रुपया बर, एक एक दाना बर बहुत तरसेंव भैया। फिर मोला मन्नू दाऊ जी मिल गे। ओ मोला बताइस, तोला पैसा चाहिए बेटा तो जा, आज के बाद ते दारू पी, फिर सट्टा खेल, तोला सारे संसार के खुशी मिल जाही। तब से लालच में आके काम ला करे बर लग गेंव भैया। वाह भूपेश, अगर ये तोर काम ला हमर गांव के हर नौजवान साथी मन करे बर लग जाए, हमर गांव ला बिगड़े बर 4 दिन समय नहीं लगे भूपेश। अरे गरीबी से लड़ना सीख, गरीबी से लड़बे तो तोला सामने वो मंजिल दिखाई देही। गरीबी से पीछे भागबे भूपेश, जीवन भर तोला दर दर के ठोकर खाए बर मजबूर होना पड़ही। ए नशा नाश के जड़ होथे भाई, एकर फल बहुत दुखदाई हे। खुद के जिंदगी बर्बाद हो जाथे, तबाह हो जाथे, समाज परिवार बदनाम हो जाथे। जेला आज जिंदगी के सहारा बना के चलत हस भूपेश। हाँ भैया, यही तो तोर भाई के जीवन में कमी होगे कि मैं सही गलत ला कभी नहीं समझ पाए हंव। अउ अपन घर के गरीबी ला दूर भगाहूं सोच के ये शराब के सहारा लेके कई प्रकार के काम करेंव, लेकिन मोला कोनो काम के लाभ नहीं मिल सकिस भैया। अउ आज जब ते बतात हस तब मोला समझ में आथे कि सच में ये नशा जो हे नाश के जड़ हरे, एकर से कभी कोनो इंसान ला कुछ नहीं मिल सके भैया। आज ये बात ला मैं भली भांति समझ गे हंव अउ आज के बाद मैं कोनो जगह में जाहूं, मोला कोई भी तो काम मिलही, मैं अपन शरीर ले पसीना बहा के मेहनत करके जिंदगी गुजार लूहूं। लेकिन आज के बाद ओ सट्टा जैसे गंदा खेल, अउ ये नशा जैसे नाश के जड़ ला अपन जिंदगी में दोबारा कभी नहीं लाहूं भैया। हाँ भूपेश, चल, तोला बहुत याद करत हे माँ हो, जब तक तोला नहीं देखों मोला चैन नहीं पड़े करके बोले हे भूपेश। चल चलबो। हाँ भैया। हाँ। मैं जरूर जाहूं, लेकिन मोला ये तो बता दे भैया। हाँ। तोर साथ में आज अचानक मुलाकात होइस, तो भी तोर तन बदन में वर्दी देख के मोला कुछ भी समझ नहीं आथे भैया। भूपेश, सच्चाई के रास्ता में चलबे तो तकलीफ बहुत सारा मिलथे, लेकिन अंत में ओकर फल मीठा ही होथे भूपेश। मैं सच्चाई के रास्ता में चले बर नहीं छोड़ेंव, मोर ऑफिसर मन मोर पढ़ाई के कोर्स पूरा करवा दिस। अब आज ये मंजिल मिले हे तो केवल सच्चाई के बदौलत मोर भाई। बहुत अच्छा बात ला कहत हस भैया। हाँ। ते आज सही रास्ता में गे तो एक मुजरिम से ऑफिसर बन के दिखा दे। सच में भैया, आज तो ते हमर गांव में, हमर समाज में, हमर जैसे नौजवान साथी बर एक दर्पण के भांति बन गे हस भैया। कहीं तोर जैसे सोच लेके हमर गांव के हर नौजवान साथी वो जिंदगी के रास्ता में चले तो कभी धोखा नहीं खा सके। भैया, ये हमर बस्ती बहुत बड़े बस्ती हे। हमर बस्ती के हर घर परिवार में देखथन ते दो भाई, तीन भाई, चार भाई भी रहिथे, लेकिन कभी कभी कोई घर परिवार ला देखथन तो हमेशा भाई भाई मारपीट होथे, लड़ाई झगड़ा होथे, कोई पैसा कौड़ी बर तो कोई धन दौलत बर तो कोई जमीन जायदाद बर। लेकिन मैं बड़ा किस्मत वाले हूँ भैया, जो मोला आज तक ते कभी उंगली उठा के भी नहीं बोले, हमेशा मोला सच्चाई के राह में ही चले बर प्रेरित करेस। लेकिन शायद ये तोर लाड प्यार में मैं बिगड़ गेंव, लेकिन नहीं समझ सकेंव भैया। लेकिन तोर जैसे इंसान बने के जरूर कोशिश करहूँ। अब एक दिन ये दुनिया वाला ला साबित करके दिखा दूँ, ताकि जब भी इंसान कहे तो बड़ा गर्व से कहे कि एक छोटे से प्यार के मंदिर रिहिस, जहाँ सिर्फ दो भाई निवास करे, भूपेश और प्रकाश। हम दोनों भाई के रिश्ता ला याद करके, अरे कम से कम ये दुनिया वाले भाई भाई के रिश्ता ला तो बना के रखे। बस ये दुनिया ला यही संदेश दे के कोशिश करहूँ यार। हाँ, चल, चल वो। चल। चल। भाई भाई मिलते जहाँ, भाई भाई मिलते जहाँ, ऐसा प्यार कहाँ, ऐसा प्यार कहाँ, ऐसा प्यार कहाँ, ऐसा प्यार कहाँ। माँ, ए माँ। प्रकाश। हाँ माँ। भूपेश कहाँ हे बेटा? वो तो दरवाजा में खड़े हे माँ। पास बुलाती है, कितना रुलाती है। याद तुम्हारी जब जब मुझको आती है, आती है। माँ, वो माँ, माँ, ओ माँ। माँ, ये तोर बिगड़े हुए लइका ला एक बार माफ कर दे माँ। जब तक ये संसार में मोर सांस चलही, मैं हर सांस में तोर सेवा करहूँ, लेकिन कभी गलत रास्ता में नहीं जाऊँ माँ। भूपेश। हाँ माँ। माँ हरों ना, कैसे माफ नहीं करहूँ बेटा? बस माँ, और कुछ मत गोठिया। तोर अतकी बात ला सुन के ये मोर जीवन धन्य होगे माँ। तोला कतका दुख तकलीफ देंव माँ, यहाँ तक के हाथ पकड़ के घर से भी निकाल देंव, लेकिन सारी गलती ला एक बार में छुपा के मोला बेटा कह के अपन गले से लगा ले। सच में महतारी, आज जाने मैं तोर ममता ला, अउ तोर महानता ला माँ। तोला बहुत दुख तकलीफ देंव ना माँ, मैं चाहत हूँ माँ कि अब पल भर के लिए भी तोला मैं कोई खुशी ला के दे सकूं, तो मैं अपन बेटा होए के फर्ज ला निभा सकूं। बता माँ, अब तैं जो कबे, मैं तोर हर कहना मानहूँ माँ। भूपेश। हाँ माँ। तोर एक सपना रहिस ना बेटा। हाँ। कि मैं एक दिन पढ़ लिख के डॉक्टर बनहूँ करके। हाँ माँ। अब मैं तोला पढ़ा लिखा के ना, ये दुनिया के बहुत बड़े डॉक्टर बनाना चाहत हूँ बेटा। हाँ माँ। तू कितनी अच्छी है, तू कितनी भोली है, क्या है, ओ माँ, ओ माँ, ओ माँ, ओ माँ। ये जो दुनिया है, ये बन कांटों का, तू फुलवारी है। ओ माँ, ते बहुत अच्छा बात ला कहत हस माँ। अरे ते का, ये दुनिया के हर माँ बाप अपन लोग लइका बर अइसने सोचे रथे माँ। अउ जो छोटे से लइका रथे, ओला बहुत मुश्किल से पाल पोस के बड़े करे रथे, पढ़ा लिखा के, एक सपना लेके कि एक दिन मैं अपन लइका ला अच्छा से इंसान बनाहूं अउ ओकर संग रह के अपन जीवन ला खुशी से बिता लूहूं करके। लेकिन नहीं माँ, ये दुनिया बहुत बेकार दुनिया हे माँ। हमर जइसे लइका मन कभी अपन माँ बाप के बात नहीं मानन, हमेशा गलत रास्ता में जाथन अउ खुद के जिंदगी के साथ साथ घर परिवार के जीवन ला घलो बर्बाद कर देथन। लेकिन आज के बाद दोबारा अइसन गलती नहीं करूं माँ। अब मैं खूब मन लगा के पढ़हूं। अउ जो इंसान मोर जइसे बिगड़ चुके हे, अउ खासकर ओ बेटा जो अपन माँ बाप ला माँ बाप नहीं समझे, ओ हर बिगड़े हुए इंसान के इलाज कर सकूं मैं वो डॉक्टर बन के पहिली बताहूं माँ। ठीक हे भूपेश। हाँ। ये तोर माँ के आशीर्वाद ना तोला हर मोड़ में साथ दिही बेटा। हाँ माँ, तोर आशीर्वाद मिल गे तो मोला सारी संसार के खुशी मिल गे माँ। देख, आज हमन तीनों परिवार दर दर के ठोकर खा के कहाँ कहाँ भटक के भी अपन ये प्यार के मंदिर में, अपन घर में फिर से मिल गेन। लेकिन बहुत दुख तकलीफ पाएन ना माँ। मैं चाहत हूँ माँ, जइसन हमन दुख ल भोगेन, वइसने मोर गांव परिवार के कोई घर में अइसे तकलीफ मत होए। कोई भाई अपन भाई से अलग मत रहे, कोई माँ अपन बेटा से अलग मत रहे, अउ कोई भी गरीब बाप हर अपन गरीबी में परेशान होके आत्महत्या मत कर ले माँ। बस एकरेच खातिर बर आज हम दोनों भाई ला अइसे काबिल इंसान बना दे माँ, अउ अतका आशीर्वाद दे दे, ताकि हमर से हर जुड़े हुए इंसान ला हमन सही बात बता सकन, सच्चा रास्ता दिखा सकन। तो ये हमर घर का, हमर गांव के हर घर प्यार के मंदिर कहलाही माँ। बस आज अतका आशीर्वाद दे दे माँ। धरती सी धैर्य सरीखी, माँ ममता की खान है, माँ की उपमा केवल माँ है। माँ सचमुच तू महान है। माँ सचमुच तू महान है। माँ। हाँ बेटा। अब तुमन घर में रहो, मोला जाना हे ड्यूटी माँ। प्रकाश। हाँ माँ। आज ही ड्यूटी जात हस बेटा? हाँ, मैं शाम के वापस आहूँ ना माँ। ठीक हे बेटा। भूपेश, अब ते पढ़ लिख के तोर डॉक्टरी कोर्स पूरा कर ले। हाँ भैया। जब डॉक्टर बन जाबे तो अशोका से तोर बर लड़की खोजबो अउ शादी करके घर में बहू ले आबो, ठीक हे? भैया, ये हंसी मजाक जब आबे तो अच्छा से कर लेबो। ठीक हे भूपेश, चलना चाहिए। और देखो मेरा किस्मत, जिस क्षेत्र के थाने से मैं हथकड़ी पहनकर जेल गया था, उसी थाने पे मुझे ड्यूटी दिया गया है। हो सकता है हवलदार वही होगा या कोई नया होगा, मेरे को जाने से मालूम पड़ेगा। चलना चाहिए, जाकर देखते हैं। ये, ओ इंस्पेक्टर साहिबा आइस, ओ टूरा ल हथकड़ी लगा के ले गे। आज ले पता नहीं चलिस, का चो भगा गे, का दूसरा जगह ट्रांसफर हो गे। हमला का करे बर हे? हम थाना के हवलदार हे, थाना में ड्यूटी करना हमर फर्ज हे। ओ, हवलदार तो वही है, लगता है बहुत बिजी है। ओ हवलदार, क्या कर रहे हो? अरे कोन रे? क्या कर रहे हो? अरे कोन भाई? सामने से आके बात करो। खाने पीने का व्यवस्था मंगाया था, अभी ला रहे हो? मुर्गा वगैरह ला हो तो उस खूंटा में बांध दो, हम अपने हिसाब से खा पी लेंगे। पेपर पढ़ रहे हैं बेटा, दिखाई नहीं दे रहा है क्या? क्या लिखा है पेपर में? अरे, इसमें तो बहुत कुछ लिखा है। हाँ। इसमें लिखा है, हरी मिर्च खाओ, तंदुरुस्ती बढ़ाओ, हाजमोला खाओ, कस के तरिया भगाओ। और नया समाचार यहाँ और भी लिखा है ना बेटा, यहाँ लिखा है, असोगा से 2 किलोमीटर की दूरी पर हाँ। एक कुत्ता ने ट्रक को ठोक दिया, जिससे ट्रक की मृत्यु हो गई और कुत्ता फरार। हम ढूंढते ढूंढते थक गए हैं। और यहाँ कई एक से एक लिखा है ना बेटा, हम किस किस को पढ़ें और किस को आपके थाने में कोई आता जाता है, मालूम होता है नहीं? अरे, हमारे थाने में कितनों आते हैं, कितनों जाते हैं, हम किस किस को जानें और बताएं। अरे, सामने तो आके बोलो। चलो, सामने ही चले जाते हैं। बोलो बेटा, बोलो, बोलो, बोलो। हो हवलदार। अरे, बोलो ना। हो हवलदार। ऐसी ड्यूटी करते हो? Yes sir. क्या यस सर? जी सर। सावधान खड़ो। जी, जी, जी। उठाओ इसे। जी सर। कुर्सी यहाँ लगाओ। हाँ, जी, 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 जी। दिखाओ इसे। हाय दादा रे, पियास लाग गे दादा। दोकहा फोन करके खोसारतिस नहीं। हुरहा, हुरहा आके भसरंग लेके दारी ओइल गे। अब मैं हा दूसरा हरे कि मनमाने दबेड़त हँव। वहाँ इंस्पेक्टर साहब हरे। साहब। क्या नाम है तुम्हारा? नाम ला पूछे साहब? हाँ। हवलदार पी के उंडे। ये उंडे क्या चीज है? मोर सरनेम हे ना साहब। ओ, हवलदार। जी साहब। इधर का माहौल कैसा है? हाँ, ए तरफ के माहौल अच्छा है ना सर। कोई लड़ाई झगड़ा तो नहीं होता? हाँ, हाँ, झगड़ा, लड़ाई, दंगा, फसाद, मारपीट कुछ नहीं चले साहब। सब संभाल के रखे हो। भारी जोर से क्षेत्र मोर दबदबा है ना साहब। अच्छा, हवलदार। जी साहब। हम भी अपने परिचय आपको दे देते हैं। हाँ, बताओ ना साहब। मेरा नाम है पी के पटेल। साहब के नाम पी के पटेल, मोर नाम है पी के उंडे। साहब, क्या है? आप मन भी पी के, हाँ। महूँ पी के। चलो न साहब, बेदर्दी से पार्टी मनाते हैं दोनों पी के। हाँ। खाने पीने वाले, यानी कि मेरा नाम है प्रकाश कुमार पटेल। साहब से नहीं जमने वाला है। इधर आओ। जी साहब। एक बात पूछूं? पूछो न सर। आपका शादी वगैरह हो चुका है? शादी नहीं होय हे साहब। अच्छा। बिहाव होय हे। अरे, वो दोनों एक ही चीज है। जी, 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 जी। शादी हुआ? हाँ, होय हे साहब। तो बाल बच्चे कितने हैं? बाल तो अनेक है साहब। ए! उनके बारे में नहीं पूछ रहा हूँ। कते वाला कथा साहब? अरे, बच्चे कितने हैं पूछ रहा हूँ। अच्छा, लोग लइका वाला पूछे सर। हाँ। दू ठन है। ये दू ठन क्या है? दोनों लड़का है ना साहब। अच्छा, दो लड़के हैं। जी, जी, जी। कौन कौन सी क्लास पढ़ा रहे हैं? पढ़े लिखे के पूछे साहब। हाँ। बड़का हा पांचवी क्लास में है। हाँ। और छोटे हा कॉलेज जात हे। तेरा दिमाग तो खराब नहीं हो गया? हाँ ना साहब। हाँ ना बोलते हो? जो बड़ा लड़का है वो पांचवी क्लास में है, जो छोटा है वो कॉलेज जा रहा है। जी, जी, जी। कौन से कॉलेज भेजते हो? वाह, आंगनबाड़ी जात हे साहब। यानी कि शुरुआत वाले कॉलेज की बात कर रहे हैं? पढ़ात हे साहब, ततर खतर करके पढ़ात हे। कम से कम पढ़ा तो रहे हो। पढ़ात हे साहब। हवलदार। जी साहब। इस क्षेत्र में कोई मन्नू दाऊ नाम के व्यक्ति को जानते हो? ये दादा रे। हाँ साहब, जानत हँव साहब। उस आदमी ने कुछ साल पहले रिपोर्ट लिखा था, आपको याद होगा? जी, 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 रिपोर्ट लिखे हँव ना साहब। जी, जी, जी। पढ़कर सुनाओ मुझे। लाओ साहब। हाँ। ये रिपोर्ट में लिखा है साहब। क्या लिखा है? ग्राम असोगा के हाँ। मन्नू दाऊ के यहाँ से पूरे 50,000 रुपये का चोरी हुआ है। अच्छा। और शक के आधार पर मेरे नौकर राम साय, हाँ। जब से पैसा का चोरी हुआ है, काम करना बंद कर दिया है। हाँ। इसलिए मेरे को उनके ऊपर शक है। हाँ। आगे बस तो हवलदार। है। अरे, उसने कहा होगा उन्हीं के ऊपर मुझे शक है, बस तो हवलदार तो उनको भी लिख दिया। जल्दी जल्दी महूँ लिख डारेंव साहब। मुझे पहचानते हो? नहीं पहचानत हँव साहब। मैं वही राम साय का बड़ा लड़का प्रकाश पटेल, समझे? ए दादा रे, तभे मनमाने दबेड़त हे, तबेला तो हथकड़ी लगा खोली मोई ला रहे हैं। कते दिन निकल के वहाँ इंस्पेक्टर साहब बन गे दादा। साहब धोखा खा गे। इधर आओ। जी, जी। फाइल को यहाँ रखो। जी। और उस मन्नू दाऊ को तुरंत यहाँ बुला कर लाओ। मतलब थाने में लाना है थाने पर बुला कर लाओ। Yes sir. जल्दी जाओ। ये दाऊ जी, ओ दाऊ जी। अरे कोन है? नमस्कार दाऊ जी, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। कैसे हवलदार? हाँ दाऊ जी। अरे बहुत दिन के बाद दिखाई देथस यार। कैसे करबे दाऊ जी, जतका कन भेजवा रेहेस नहीं। हाँ। तेहर सफो मोर छोटे छोटे नोनी बाबू मुरा। वो तो रखना चाहिए ना हवलदार। अरे बांचे के चीज थोड़ी ना चाहिए। नहीं बांचे दाऊ जी, अउ दिही कहिके अउ आगे रे। ओकर चिंता मत कर हवलदार। नहीं करों दाऊ जी। ये मोर काम ल इसने हमेशा करते रह। अरे तोला तो मिलते रही। मैं हा तो आप मन के काम ला करतेच रहूं दाऊ जी, मोला तो मिलतेच रही। आपेच मन के नून अउ नमक ला खावत हंव दाऊ जी। सही बात बोलथस हवलदार। आपेच मन ह मोर सरकार हरो दाऊ जी। आप मन के आशीर्वाद ह हमेशा मोर ऊपर लगे रहे। हमेशा लगे रही हवलदार। अउ तहूं ना मोर काम इसने हमेशा लगे रह, लगे रह, लगे रह। दाऊ जी, खाना पीना ला छोड़, मोर साथ में चल थाना, इंस्पेक्टर साहब बलात हे। का? इंस्पेक्टर साहब। इंस्पेक्टर थाना म बुलाथे। हाँ भाई। वो भी मन्नू दाऊ ला। हाँ। देख हवलदार, अरे तें अच्छा तरह से जानथस कि जब भी थाना में कोई इंस्पेक्टर आथे, आथे। पहले मन्नू दाऊ से मिलथे। मिलथे। ओकर बाद वो ड्यूटी ज्वाइनिंग ड्यूटी ज्वाइनिंग करथे। अउ पहली इंस्पेक्टर हे जो मतलब बुलाथे। बता भला भाई, ओकर हिम्मत कैसे होइस? हाँ जी। कोन होथे माई के लाल? ओइसन ओइसन इंस्पेक्टर हम अपन जेब में धर। बिल्कुल सही बात बोला। हाँ, दाऊ जी। अउ तो इंस्पेक्टर के नाम का हे? पी के पटेल। पी के पटेल। अरे, पी के बड़ा राजा। पी के पटेल रहा है। यदि ओला खुजली होही ना, त मोर घर में आके मिलही, समझे? हाँ दादा, खुजली थमिल हे ना, अभी पता चलेगा बेटा, देखना है। साहब, क्या है? डायरेक्ट बोल दिस सर, नहीं आ सकता। लगता है वो आदमी बहुत कड़क है। हाँ, बहुत खड्ड। सीधे उंगली से कहीं निकलेगा नहीं। नहीं निकले साहब। टेढ़ा करना पड़ेगा। जी, जी, जी। वहीं चलेंगे। चलो सर। चलो। वहीं चलते हैं। चलते हैं। साहब। हाँ। ये वाला मकान। यही है। जी, जी। बाहर बुलाओ। हाँ, बुला रहा हूँ सर। दाऊ जी, ओ दाऊ जी। ओ डहर देख ना रे रेचका, करे चेके रे चेक करे जानबे। साहब, साहब। ओ, आओ इंस्पेक्टर पी के। नमस्कार। नमस्कार। हम आपके पास एक काम के सिलसिले में आए। अरे, विच ला हवलदार से बात करत रहेंव। अरे भाई, अभी तक थाना में कोई इंस्पेक्टर आथे, पहले मन्नू दाऊ से मिलथे, ओकर बाद ड्यूटी ज्वाइनिंग करथे। लेकिन पहली इंस्पेक्टर हो भाई, जो मोर दाऊ से मिलना, बात का हे, कैसे हवलदार? आपके घर में कुछ साल पहले चोरी हुआ था। मोर इहाँ चोरी? याद कीजिए। अच्छा हाँ, अरे मोर इहाँ चोरी हो रहिस ना। कितने का हुआ था? 50,000 रुपया। ये चोरी किसने किया था? अरे मोर घर नौकर रिहिस तिही चोरी करिस। अरे तेकरे पर से शरम के मारे मर गे साहब। जबान संभाल के बात करना, वरना कहाँ जाओगे पता नहीं चलेगा, समझे? इंस्पेक्टर, अभी तक कोई माई के लाल पैदा नहीं कि मन्नू दाऊ के गिरेबान में हाथ डाले, समझे? अरे तोर सन खाकी वर्दी वाला ना, ए मैं तो घर में चौकीदारी करथे। 1500 के नौकरी करथस अउ बात करथस, मतलब से? हाँ। मेरे सामने उच्च आवाज से बात मत करना, समझे? ए, ये इंस्पेक्टर, ये गिदड़ ढंग ना, ये बात में, ये मन्नू दाऊ सामने नहीं, समझे? मैं पूछ रहा हूँ, वास्तविक चोरी हुआ था या नहीं? चोरी की बात का? अच्छा, अभी भी ये अकड़ के बात करते हो? हवलदार, हाँ, जी जरा। सर। जी, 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 जी। जब तक सच्चाई नहीं बोले, तब तक इसे लगाते रहो। लाओ। हाँ, उस सामान को लाना जिससे हम सच्चाई उगलवाते हैं। ला रहा हूँ साहब। लाओ। साहब, ये ले साहब। कुर्सी साइड लगाओ। ए साइड में लग गया सर कुर्सी। मैं अंतिम मौका दे रहा हूँ मन्नू दाऊ, क्योंकि मैं सच्चाई जानता हूँ, लेकिन तुम्हारे मुंह से सुनना चाहता हूँ कि हुआ क्या? साहब। अरे, के बार बताओं इंस्पेक्टर, मोर इहाँ चोरी बतात का? तो रामसाय ने चोरी किया। ओ हवलदार, ओए। तनिक समझा तो इंस्पेक्टर ला, लगथे पगला गे। अरे, के बार बतात हों, एला समझ में नहीं आथे। नहीं आथे। समझा नहीं ते बेटा ल कहाँ फेंकूं? सवेरे हो गया, मैं तालाब जा रहा हूँ। हाँ, बोले हवलदार। तालाब जा रहा हूँ। अरे तालाब। कितने वापस कर दूं? 60,000 दूं या 70,000? और तो इंस्पेक्टर तो कितने दूं? पगला गे रे पगला। रामसाय ने चोरी किया था, बताओ, 80,000 दे दूं? बता दे दाऊ। कितना दूं? बता दे दाऊ। बता, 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 बता। 90,000 दे दूं? बोलो, कितना दूं? अरे क्यों आवाज निकल? अब कैसे लागिस बेटा? अब कैसे लागिस? बता, अब कैसे लागिस? आय, कते डहन चट ले बाजिस दाई? पता नहीं चलिस ओ। इधर आओ। भगवान कसम, काली नहीं, अतका धुरिया ल काट दूं, यहू डहन। इनको लगा रहा हूँ, सामने में क्या आ रहा है? जब तक सच्चा नहीं बोले, तब तक इसे लगाते हैं। ए, मेरे वाला में देता हूँ सर। लगाओ। ऐसे। कैसे? चोरी हो रही कि नहीं है, बता। देख हवलदार, तोल बहुत खा पिया हमें, हाँ। ए, दादागिरी मारने का नहीं। अउ जतका भी भेजवा रहेस नहीं, सब मोर छोटे छोटे नोनी बाबू मुरक गे। आ मैं कोनो जानथस? नहीं, तोला नहीं पहचानो, टोड़मेलवा। नहीं पहचानस तो अभी पहचान ले। मैं वही पुराना हवलदार हूँ, तारीफ तेरा सुन चुका हूँ, हर जुर्म को गिन चुका हूँ, हर जुर्म की सजा तुझे कानून से दिलाऊंगा। मन्नू दाऊ, कसम खा करके आया हूँ कि मैं ही तुझे आज हथकड़ी पहनाऊंगा। अच्छा, त मोरे बिलाई अउ मोरे से मियाँ। आ मोला बिलाई कबे? कते डहन बुला गे रे? यहाँ मेर पर है, चलो। तेरे कहे के, चलो। अरे उठ ना। ऐसे। चल बता। चोरी हो। हाथ चमकाथो फेर देख डारबे। छचका है अपने अपन छचकाथे। बता, चोरी हुआ था कि नहीं? नहीं हो रही साहब। नहीं हो रही साहब। किसी गरीब इंसान की जिंदगी से खेलने में तुमको मजा आता है, उनकी इज्जत उतारने में सुकून मिलता है। हवलदार। जी साहब। हमें इनका कुछ उतारें ताकि इनको महसूस हो, इज्जत उतारने के बाद आदमी को लगता कैसा है। साहब, इनको जाड़ लगेगा। हैं? जाड़ वाले, चश्मा निकालो। Yes sir. निकालो। ये हा तो मोर काम है। गरीबों का पैसा खाकर हीरे और मोती के हार, निकालो इनको भी। अरे बाप रे, इतना लक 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 करत हे साहब, कतिक कीमत के होही? ये साहब। हाँ। एक ठन ला नहीं, मोर बाई ठन लेथे। ए, बाई वाले। रखो, हाँ। इनका जैकेट निकालो। राहुल साहब। निकालो। साहब, ये वाला हार छोटे पड़त हे सर, ये शायद निकल पाही। एक काम करते हैं सर, इनका मुड़ी को काटते हैं और असोगा के तालाब में ले जा करके बफर सिस्टम से जमाते हैं। ए, बफर वाले, निकालो इनका। यस सर, कैसे? पहिरे हस लाल लाल कोट, ते ह मोला देखत हस बोट बोट। निकाल, निकाल, थोर गुर्रात हे। ये हो गया साहब। इनका शर्ट भी निकाल दो। राहुल साहब। निकालो। जी साहब। कैसे? कहाँ जइस तोर दादागिरी? पहिरे हस सफारी, तोर बात हो गे लबारी। निकल। थोर नाक में भसकेल दूं बतात हूँ। इंस्पेक्टर साहब ला निके पथे तो का थोर गुर्रात हे। चलो, ये भी हो गया साहब। हो गया। हो गया साहब। इनका जूता भी निकाल दो। निकालो। जी साहब। साहब। क्या है? आप देखे हो क्या सर? क्या? उसी को निकालत हंव साहब। अरे उठा ना रे अंगद, दबा दे हस नंगत। हाय दई रे, भगवान कसम ड्यूटी जाथों नहीं, टूटहा बइकेल पहिर के जाथों, एला आलमारी में ठोक ठोक पहिरहूं। ये हो गया साहब। हवलदार। जी साहब। इनका पैंट भी निकाल दो, उतार दो। गियो, दाऊ जी नून चाट के गियो। हरे कृष्ण गोविंद हरे मुरारे, श्री शिवाय नमस्तुभ्यम। ये दाई, पूरा राम तेरी गंगा मैली हे रे। चल निकल, हम मारहूं खेच पूजा जही। चल तेरे कहीं ऐस, या। साहब। क्या है? पानी, पानी। हे, पानी वाले। निकाल, निकालत हंव सर। ये हो गया साहब। हो गया। मात्र एक नग। जितना कहा जाए उतना करो, समझे? इनको हथकड़ी लगाओ। तुरंत लगाता हूँ। लगाओ। कैसे? ये का हरे जानथस? एला के हवलदार? हाँ। ये तो कुकुर बांधे के संकरी हे। एकदम राइट। हकीकत में एहा कुकुर बांधे के संकरी हे। तब ते कोन में से कमी हस? ते ह तो कुकुर से भी ज्यादा कुकुर हस। एला ठोक राखों, चल हुड़स। 10 दिन ले आटा पीसहूं बेटा, पता चल जाही। अभी तो एक ठन गोड़ में ऐसे रेंगत हस। इतना मार पड़ही, दोनों गोड़ बेंड हो जाही। अब ऐसे रेंगे चालू कर दे। क्यों मन्नू दाऊ, कुछ एहसास हुआ? जिस आदमी ने तुझे हर पल सहारा दिया, उस आदमी को इतना बर्बाद क्यों किया? काहे के लिए उनके साथ ऐसा किया? ये सब नामकरण करे साहब। अच्छा। हाँ साहब। मोर यहाँ इतना धन दौलत साहब, ये धन दौलत बदौलत गांव में का पूरा मोर क्षेत्र में दबदबा चले साहब, लेकिन मोर यहाँ नौकर तक गांव में हमेशा नाम चले, प्यार की मंदिर, प्यार की मंदिर। ये सुन के ना मैं तंग आ गे रे साहब, एकर परिवार ला तोड़े काम करे साहब। कितनी घटिया सोच वाले इंसान हो मन्नू दाऊ। अगर अच्छे इंसान होते तो हमारे गांव के हर नागरिक तुम्हें भगवान की तरह मानते, भगवान की तरह तुम्हें पूजते, लेकिन तुम्हारी सोच कितनी गिरी हुई है। लेकिन एक बात याद रखना मन्नू दाऊ, अगर चलना है तो दीपक की भांति चलो। खुद तो अंधेला में रहता है, लेकिन उजाला दूसरों को देता है, इसे कहते हैं चलना। सच बात है साहब, आज मोला एहसास होगे साहब कि धन दौलत से कोई नाम नहीं कमा जा सके, केवल व्यवहार से ही कमा जा सके साहब। अरे मोर सन पापी ला तो नरक में जगह नहीं मिली साहब। आप मन मोर सन पापी ला सख्त से सख्त सजा देवा साहब, ताकि हमर गांव में कोई मन्नू दाऊ पैदा ना हो सके साहब। मन्नू दाऊ, कानून तो आपको जरूर सजा देगा, लेकिन मैं कानून से रिक्वेस्ट करूंगा आपकी सजा थोड़ा बहुत कम हो, ताकि इस बची हुई जिंदगी को एक अच्छे इंसान की भांति जी सको, हर गरीब परिवार को अपना परिवार समझ सको। ठीक है साहब, आप मन के कानून जो भी सजा देही, मुजरिम ला मंजूर है साहब। ठीक है मन्नू दाऊ। हवलदार, इसे मुझे दो और चलो हमारे साथ। बोलो भारत माता की जय। बोलो लक्ष्मी माता की जय हो। बोल सरस्वती मैया की जय। तो दाई ददा, ए तो रिहिस हमर प्यार के मंदिर के कहानी, जेन ला आपके बीच परोसेन। रात भर हमला सहयोग प्रदान करेव, तेकर बर आप समस्त ग्रामवासी असोगा के माता बहिनी मन ला, हमर महतारी मन ला, हमर बुजुर्ग सियान नौजवान साथी मन ला, भूपेश प्रकाश नाचा परिवार, ग्राम साल्हेटोला चारामा, जिला उत्तर बस्तर कांकेर के डहर ले कोटि से प्रणाम।